please comment on the chat so that I know. Is webinar में during next say 60 minutes or so, I'll be sharing with you some information about neuro-linguistic programming. और अगर आपके जहन में कोई सवाल हो, कोई क्वेश्चन हो, आप अपने यहाँ पे जो चैट बॉक्स आपको नजर आ रहा है, इस चैट बॉक्स के अंदर आप अपने कमेंट्स या अपने क्वेश्चंस डाल सकते हैं. And I'll answer as many questions I can. There are many people who have registered for this program today, so I may not be able to answer her एक सवाल का जवाब, लेकिन जितने सवालात के जवाबात हो सके मैं इंशाल्लाह ताला उसके जवाब दूंगा. हो सकता है आप में से बहुत से लोगों ने जो क्वेश्चंस ऑलरेडी पोस्ट किए थे उनको उन क्वेश्चंस के आंसर्स आपको मेरी प्रेजेंटेशन के दौरान ही मिल जाए. And let's see what comes up. I don't have any specific agenda in mind with respect to these particular programs. So good to know you, Daniel. Okay, so neuro-linguistic programming. ये किस बला का नाम है? Okay, क्या चीज होती है? NLP के बारे में पिछले प्रोग्राम अगर आपने मेरा अटेंड किया तो उसमें मैंने बात की थी हिप्नोसिस के, कॉन्वर्सेशनल हिप्नोसिस के हवाले से. And one of the things I said was कि there is no specific definition. हिप्नोसिस की agreed upon definition. NLP की भी अगर हम definitions के ऊपर जाएं तो there can be several ways of describing it. लेकिन बिल्कुल आसान लफ्जों में NLP is the study of subjective experiences. Now, you know, subjective experiences से क्या मतलब है? Subjective experience मिसाल के तौर पे अगर फर्ज कीजिए कि एक शख्स के दो बेटे हैं और वो दोनों बच्चों से अपनी मोहब्बत करता है, so can we measure कि वो कहे कि जी मैं अपने बड़े बेटे से छोटे के मुकाबले में 30% ज्यादा मोहब्बत करता हूँ या छोटे से मैं बड़े के मुकाबले में 30% ज्यादा मोहब्बत करता हूँ. Like it's a subjective experience और ये हर इंसान के लिए डिफरेंट होगा. You cannot measure it, but here in NLP we study these subjective experiences. So एक कहानी इस वक्त याद आ रही है. सुकरात के बारे में कहते हैं और हकीम रहमतुल्लाह किसी दाने शख्स से किसी ने सवाल किया कि तुम्हारे इर्द गिर्द जितने लोग हैं वो बड़े बेवकूफ हैं, तुम इतने समझदार कैसे हो गए? तो उस शख्स ने जवाब दिया कि मैंने ये देखा कि ये जो मेरे इर्द गिर्द लोग हैं, जो बेवकूफ लोग हैं, वो क्या करते हैं और मैंने फैसला किया कि जो कुछ वो करते हैं वो चीजें मैं नहीं करूंगा. सो लिहाजा जो चीजें वो कर रहे थे वो चीजें मैंने नहीं करी, तो मैं दाना हो गया. यहाँ हम NLP में हम स्टडी करते हैं और हम ऐसे लोगों को देखते हैं जो कि अपनी जिंदगी में किसी भी एरिया में, किसी भी मामले में इंतहाई कामयाब हैं, चाहे वो अपने प्रोफेशन में कामयाब हो, अपने रिलेशनशिप्स में हो, फाइनेंस में हो गई, हेल्थ के एरिया में हो गया. इन अदर वर्ड्स इंसान की जिंदगी के किसी भी एरिया में जब हम किसी शख्स को देखते हैं जिसने हैज रीच्ड अ सर्टेन पीक and we want to find out how that person does what he does, we duplicate that person's excellence. और इस चीज को हम NLP की जबान में मॉडलिंग कहते हैं. तो यहाँ हम ये नहीं देख रहे हैं कि कौन शख्स नाकाम है और जो उसने नाकाम नहीं किया हम वो चीज ना करें, बल्कि हम ये देख रहे हैं कि कौन से ऐसे लोग हैं जो कि उस पर्टिकुलर एरिया में जहां पर हम कामयाब होना चाहते हैं अपनी जिंदगी में, वो लोग क्या कर रहे हैं और हम उनके वर्बल नॉन वर्बल बिहेवियर्स को, उनके मेंटल सेटअप को हम स्टडी करते हैं और उनको स्टडी करने के नतीजे में हम मॉडल्स बिल्ड करते हैं, बिहेवियरल मॉडल्स, और उन मॉडल्स को हम अपने ऊपर अप्लाई करते हैं और जो लोग सीखना चाहते हैं जैसे आप, उन लोगों को हम वो मॉडल सिखाते हैं. नतीजतन जब हम उस मॉडल को अपने ऊपर अप्लाई करते हैं तो हमारे अंदर वो सलाहियतें उभरना शुरू हो जाती हैं. कि जिसको सिखाते हैं जो अपने अंदर इस्तेमाल करना शुरू करते हैं उन लोगों के अंदर उनकी सलाहियतें उभरना शुरू हो जाती हैं. एक छोटी सी चीज यहाँ पे वाज़ेह कर दूं, मॉडलिंग का मकसद कभी भी ये नहीं होता कि मिसाल के तौर पे अगर मैं आइंस्टाइन को मॉडल करूं तो मुझे आइंस्टाइन नहीं बनना, बल्कि मैं आइंस्टाइन की जो थिंकिंग एबिलिटीज थी उनको मॉडल करके अपनी जिंदगी में, अपनी प्रोफेशन में फॉर एग्जाम्पल उनको इस्तेमाल करके अपने आप को उस लेवल पे, एक बेहतर लेवल पे अपनी सोच को इस्तेमाल कर सकूं, इसलिए मैं उसको मॉडल करूंगा. सो NLP एक बिहेवियरल टेक्नोलॉजी है. NLP किसी भी किस्म के ह्यूमन बिहेवियर को बेहतर बनाने के लिए कोई ऐसी चीज डेवलप हो गई हो जो कि अनकंफर्टेबल हो,
नुकसान दे हो कोई बिहेवियर, उसको तब्दील करने के लिए, या आप अपनी किसी भी सलाहियत को जो आपके अंदर नहीं है आप उसको डेवलप करना चाहते हो, या जो सलाहियत ऑलरेडी है उसको मजीद बेहतर बनाना चाहते हो, इन तमाम चीजों के लिए आप NLP को इस्तेमाल कर सकते हैं। या आपके लिए NLP की टेक्निक्स, NLP के प्रोसेसेस को, इसके प्रोसीजर्स को इस्तेमाल कर सकते हैं। NLP में जब हम अगर हम इसकी थोड़ा सा डेफिनेशन के अंदर मजीद जाना चाहें, वैसे बाय द वे मेरे YouTube चैनल के ऊपर देयर आर नंबर ऑफ वीडियोस, व्हाट इज NLP के टाइटल से देयर आर एटलीस्ट 2 or 3 डिफरेंट वीडियोस। अगर आप उनको देखेंगे आपको ज्यादा डिटेल के अंदर NLP के बारे में इंफॉर्मेशन मिल जाएगी। एक मेरा प्रोग्राम है तकरीबन रफली आई थिंक 2 घंटे का होगा वो, उसके मैं छोटे छोटे क्लिप्स के अंदर है, और मेरी वेबसाइट पे विच इज first-institute.com या kamransultan.com पे फिर एंड वहां पर आपको उसकी इंफॉर्मेशन एक NLP वीडियोस का मेरा पेज बना हुआ है, उस पेज पे आप जाएंगे, देयर आर नंबर ऑफ वीडियोस। सो इन टर्म्स ऑफ कुछ लोगों ने सवाल किए थे टेक्निक्स के हवाले से, सो वो टेक्निक्स उधर आपको बहुत सारी चीजें मिलेंगी। आज की इस वेबकास्ट में मैं उन टेक्निक्स के ऊपर नहीं जा पाऊंगा, लेकिन हम अगर डेफिनेशन को जानना चाहें, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, न्यूरो से बेसिकली मुराद है हमारा नर्वस सिस्टम। मेरे आपके जहन में जितनी भी इंफॉर्मेशन होती है वो हमारे 5 सेंसेस पे होती है। हमारे जहन में तस्वुरात होते हैं, पिक्चर्स होती हैं, हमारे अंदर साउंड्स होते हैं, हमारे अंदर एहसासात होते हैं, हमारी स्मेल्स होती हैं और टेस्ट। ये यानी हमारे जो 5 सेंसेस हैं, हवा से खमसा हम जिसे कहते हैं, हमारी जितनी भी प्रोसेसिंग हो रही है हमारे जहन में वो सारी की सारी इन 5 सेंसेस के ऊपर हो रही है। सो लिंग्विस्टिक्स की जब हम बात करते हैं तो यहाँ पे बुनियादी तौर पे हम रेफर कर रहे हैं कम्युनिकेशन को। अब कम्युनिकेशन में 2 तरह की चीजें हैं, एक वर्बल यानी जो अल्फाज हम इस्तेमाल कर रहे हैं, दूसरा नॉन वर्बल, हम वो अल्फाज किस अंदाज से किस तरीके से इस्तेमाल कर रहे हैं। और नॉन वर्बल के अंदर मजीद 2 डिस्टिंक्शंस आती हैं। नॉन वर्बल में एक होती है हमारा लहजा, हम जो भी बात कर रहे हैं किस लहजे के साथ कर रहे हैं, और दूसरा हमारी बॉडी लैंग्वेज, हमारी फिजियोलॉजी को हम किस तरह इस्तेमाल कर रहे हैं। सो लिंग्विस्टिक्स के अंदर हम कम्युनिकेशन के इन एस्पेक्ट्स को स्टडी करते हैं। और याद रखिए किसी भी कम्युनिकेशन के अंदर आपकी बात जो आप कह रहे हैं उससे कहीं ज्यादा इफेक्ट आप वो बात किस अंदाज से कह रहे हैं। यानी अगर आपका नाम भी एक मुख्तलिफ लहजे के साथ पुकारा जाए तो आपके जहन में उसके माने मुख्तलिफ होंगे। अगर आपको सलाम भी एक मुख्तलिफ टोन के साथ किया जाए तो यू विल फाइंड देयर इज अ डिफरेंस in how you understand, how you will interpret that. तो NLP में जब हम linguistics की बात करें तो हम basically communication के verbal and non-verbal जो हमारे aspects हैं हम उनको study करते हैं। और programming से मुराद बुनियादी तौर पे हमारे वो patterns of thinking, वो तरीके, वो रवैये जिसके बेसिस के ऊपर हमारा जहन जो information को process कर रहा होता है। सो बिल्कुल आसान लफ्जों में NLP या न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग एक ऐसी साइंस है जिसके जरिए हम ये मालूम करते हैं कि इंसान के जहन में जो भी प्रोसेसिंग हो रही है उस प्रोसेसिंग के नतीजे में जो उसके अंदर रवैये आ रहे हैं वो किस तरह से आ रहे हैं, और किस तरह से अगर कोई ऐसा रवैया है जो कि उसके लिए नुकसानदेह है या कोई ऐसी चीज है जो कि उसके लिए उसके रिलेशनशिप किसी भी लिहाज से उसके लिए नेगेटिव है, हार्मफुल है, हम कैसे उसको चेंज कर सकते हैं। या कोई ऐसी चीज जो कि उसके अंदर नहीं है उसको मजीद वो डेवलप करना चाहता है, या कोई चीज है जिसको मजीद बेहतर बनाना चाहते हैं, हम उसको कैसे बेहतर कर सकते हैं। सो न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग मुख्तसर लफ्जों में इस चीज का नाम है। एज आई सेड कि इतनी मेरे पास मैं बहुत ज्यादा डिटेल में नहीं जा सकता, क्योंकि NLP की जो ट्रेनिंग होती है, जो इसका यानी बेसिक कोर्स होता है, वो तकरीबन 70 घंटे का होता है। 70 घंटे की लाइव आपकी इन क्लास ट्रेनिंग होती है, और उस ट्रेनिंग के अंदर हम बहुत सारी चीजें कर रहे होते हैं। NLP एक एक्सपेरिमेंशियल थिंग है। इट्स नॉट समथिंग कि मैं आपको लेक्चर देता रहूं और आप उस लेक्चर को सुनते रहें और कोई नोट्स ले लें और नोट्स के बाद आपको कोई NLP समझ में आ जाएगी। मैंने पर्सनली NLP के बारे में जब सीखना या जानना शुरू किया था, ये 1992 की बात है, और 1992 में जब मैंने फर्स्ट टाइम NLP के बारे में पढ़ा था एंड फिर मैंने उसके बारे में कुछ किताबें, मेरी जो फर्स्ट ट्रेनिंग यानी कि प्रैक्टिशनर लेवल जो ट्रेनिंग की है उस पे जाने से पहले मेरे ख्याल से मैंने तकरीबन 25 से 30 मुख्तलिफ किताबें मैंने पढ़ी हुई थी NLP के ऊपर, हिप्नोसिस के ऊपर। मैंने कई वीडियोस देखी हुई थी, कंप्लीट प्रोग्राम्स मेरे पास प्रैक्टिशनर ट्रेनिंग के कंप्लीट प्रोग्राम्स थे जो मैंने सुने हुए थे। मैंने रिचर्ड बैंडलर जो NLP के को फाउंडर हैं उनकी मैंने वीडियोस देखी हुई थी। और
میں اس وقت I could talk about NLP but I couldn't do it because it's like swimming کے بارے میں آپ کتنے لیکچر سننے کے بعد یا کتنی کتابیں پڑھنے کے بعد آپ بولیں گے آپ کو سوئمنگ آ گئی ہے. It's same is with NLP, at least in my personal experience. That's how I find it. It's like ہم NLP کے بارے میں اگر ہم انفارمیشن کی خالی بات کریں, اتنی ساری انفارمیشن ہے from very basic to very advanced. You'll find all sort of information is there. لیکن as far as learning it is concerned, NLP comes through practice. So اسی لیے جو NLP کی ٹریننگ ہوتی ہے بالکل بیسک جو اسٹارٹنگ لیول کی ٹریننگ ہوتی ہے اسے ہم NLP پریکٹیشنر ٹریننگ کہتے ہیں. پریکٹیشنر ٹریننگ کا مطلب یہ نہیں ہوتا کہ کوئی شخص جو دوسروں کو ٹرین کرنے کے ہو جائے گا. پریکٹیشنر ٹریننگ کا مطلب ہوتا ہے کہ someone who practices NLP. It's like when you start learning, this is where you start. So NLP کی جو فاؤنڈنگ پرنسپلز ہیں ان پرنسپلز کے اندر سے ایک پہلا پرنسپل یہ ہے کہ انسان we are all map makers. مثال کے طور پہ فرض کیجئے کہ ابھی کوئی اس ویب کاسٹ کو جوائن کرتا ہے اور ویب کاسٹ کو جوائن کرنے کے بعد اس کے ذہن میں کوئی سوال ہوتا ہے. اب جب وہ ہم سے سوال کرتا ہے اور ہم اس کا جواب دیتے ہیں تو اس کے جو بھی ہم جواب اس کو وہاں پر اس وقت دے رہے ہوں گے اس جواب میں ہم کچھ چیزیں ڈیلیٹ کر دیں گے, کچھ چیزیں ہم ڈسٹورٹ کر دیں گے اور کچھ چیزیں ہم ایسی ہم سمجھیں گے کہ غیر ضروری ہے, کچھ چیزیں ہم سوچیں گے شاید اس کو بتانے کی ضرورت نہیں ہے اور کچھ چیزیں ہم کو لگے گا ہم بھول گئے. لیکن جو بھی ہمارا جواب ہوگا وہ جواب ان اے سینس نامکمل ہوگا بیکاز ہم نے سے انفارمیشن اس کے اندر سے ایکسٹریکٹ کر دی ہوگی اور ہم اپنی طرف سے 100% سچ بھی بول رہے ہوں گے. سو جو انفارمیشن ہم دے رہے ہیں یا جو بھی ہمارا جواب آ رہا ہے وہ اس پرسیپچل ورڈ سے آ رہا ہے جو ہماری پرسیپشنز فارم ہوئی ہے اس انفارمیشن کے بیسس پہ جو ابھی تک ہمیں ریسیو ہو رہی ہے. ابھی لاسٹ ویک میں کانورزیشنل ہپنوسس کے سیشنز کر رہا تھا ایوننگ میں, اور میں نے اپنی فیس بک کے اوپر یوٹیوب پہ میرے چینل پہ بھی میں نے ایک کلپس شیئر کی تھی انہیں پروگرامز میں سے. I'll just talk a bit about that just to give you an idea. کچھ روز پہلے ایک ایکسپیرینس ہوا مجھے اور ہوا یہ کہ میں روڈ پہ جا رہا تھا کہیں پہ اور میں نے ایک بچی کو دیکھا جو دیکھنے میں بظاہر ایک مانگنے والی بچی لگ رہی تھی اور اس کے ہاتھ میں ایک اینڈرائڈ فون تھا. میرے ذہن میں خیال آیا اس وقت, میں نے سوچا کہ یار پاکستان کتنا امیر ملک ہے کہ یہاں پر جو مانگنے والی ہیں ان کے ہاتھ میں بھی اینڈرائڈ فون ہوتا ہے. بٹ اگلے ہی لمحے مجھے ایک اور خیال آیا اور میں نے سوچا کہ پاکستان کیسا غریب ملک ہے کہ یہاں پر اینڈرائڈ فون رکھنے والے بھی بھیک مانگتے ہیں. بٹ اپیرنٹلی یہ دونوں چیزیں یہ لگتا ہے ایز اف یہاں پہ بات کمپلیٹ ہو گئی, لیکن یہاں پہ بہت ساری ایسی چیزیں ہیں جو کہ نامکمل ہے. مثال کے طور پہ میرے پاس اس بات کی کیا گارنٹی ہے کہ وہ لڑکی جس کے ہاتھ میں نے اینڈرائڈ فون دیکھا وہ دراصل کوئی مانگنے والی تھی, یا اس بات کی کیا گارنٹی ہے کہ جو اس کے ہاتھ میں فون میں نے دیکھا وہ ایکچولی کوئی صحیح اینڈرائڈ فون تھا اینڈ اٹ واز ناٹ اے ڈمی, یا اس بات کی کیا گارنٹی ہے کہ وہ اس کا اپنا فون تھا. یہ بھی تو ممکن ہے کہ وہ کوئی ماڈل ہو اینڈ شی واز جسٹ ماڈلنگ فار دیٹ. یہ بھی تو ممکن ہے کہ اس کے ہاتھ میں اگر فرض کرو فون تھا وہ کسی اور کا فون ہو, اس کو کہیں سے پڑھا ہوا ملا ہو. دیر آر مینی پاسبلٹیز. لیکن ہوا کیا کہ ہم نے ایک ایکسپیرینس ہم اپنی زندگی میں ہوتا ہے, ہم ایک چیز دیکھتے ہیں اور ہم اس چیز کے اوپر جو انفارمیشن ہمارے پاس آئی ہم نے اس انفارمیشن کو سچ سمجھا اور ہم اس کی بیسس پہ ہماری جو پرسیپشن فارم ہوئی ہم نے اسی کے بیسس کے اوپر آگے ریئیکٹ کرنا شروع کر دیا. اور ایز اے ریزلٹ ہم اپنی طرف سے یہ سمجھ رہے ہوتے ہیں کہ ہم 100% درست ہیں, ہم 100% حق پر ہیں, کیونکہ جو انفارمیشن ہے وہ ہمارے 5 سینسز سے ہمارے پاس آ رہی ہے, ہم دیکھ رہے ہیں سن رہے ہیں, لیکن ہم اس آنے والی انفارمیشن کو لاشعوری طور پہ ایک فلٹرنگ کا میکینزم ہو رہا ہے اور اس فلٹرنگ کے میکینزم کے نتیجے میں ہماری پرسیپچل ورلڈ فارم ہو رہا ہے. سو جو پہلی NLP کی فاؤنڈنگ پرنسپل ہے وہ یہ ہے کہ پرسیپشن از ناٹ ریالٹی. اس کا سیکنڈ پرنسپل یہ ہے کہ ہمارا جو بیہیویئر ہوتا ہے وہ ہماری پرسیپشنز پہ بیس کرتا ہے. یعنی اس سے فرق نہیں پڑتا کہ آپ کے میرے ساتھ ہو کیا رہا ہے, فرق اس سے پڑتا ہے کہ ہماری انٹرپریٹیشنز کیا ہیں, ہم سمجھ کیا رہے ہیں, بیکاز اس انٹرپریٹیشن کے اوپر ہمارا آگے جو بھی رویہ ہوگا وہ بیس کرے گا. اب مثال کے طور پہ فرض کیجئے کہ ہمیں کسی ایک شخص نے دھوکہ دیا, ہم کسی دکان پہ گئے, ہم نے کوئی چیز خریدی اور اس شخص نے ہمیں دھوکہ دیا.
اب اس دھوکے کے نتیجے میں ہم نے ایک براڈ جنرلائزیشن بنا لی کہ سارے دکاندار دھوکے باز ہوتے ہیں. اب اگر سوچئے ایک سوچ اس آئیڈیا کے تحت اگر کسی نے اپنی ڈیولپ کر لی ہو کہ سارے لوگ ایسے ہوتے ہیں, سارے دکاندار دھوکے باز ہوتے ہیں, تو اس شخص کا رویہ دکانداروں کے ساتھ کیا ہوگا؟ اس شخص کا رویہ لین دین کے جب معاملات ہوں گے اس کے اندر کیا ہوگا؟ اگر فرض کیجئے کسی نے اس طرح کی سوچ بنا لی ہو کہ ساری عورتیں ایسی ہوتی ہیں یا سارے مرد ویسے ہوتے ہیں, یعنی کسی بھی ریلیشن شپس کے حوالے سے کہ بیویاں ایسی ہوتی ہیں یا شوہر ایسے ہوتے ہیں یا باسز ایسے ہوتے ہیں یا بہنیں ایسی ہوتی ہیں یا بھائی ویسے ہوتے ہیں, امیجن اگر ہم اس طرح کی براڈ جنرلائزیشن بنا لیں اور وہ براڈ جنرلائزیشن وہ بھی نیگیٹو, تو ہماری زندگیوں پہ اس کے کس قسم کے اثرات آئیں گے. NLP بنیادی طور پہ ہماری اس اویئرنیس کو انہینس کرتی ہے کہ جو ہم جنرلائزیشن یا ڈسٹورشن یا ڈیلیشنز کریٹ کر کے اپنے ذہن میں اپنے پرسیپچل ورلڈز ہم فارم کر رہے ہیں, ان کے اندر کون سے ایریاز ایکچولی مسنگ ہے اور کس طرح سے ہم ان ایریاز کو, مسنگ پیسز کو فل ان کر کے ہم اپنی زندگی کے ان ایریاز کو بھرپور طریقے سے سمجھتے ہوئے ان کو بھرپور طریقے سے ان کے ساتھ ڈیل کر سکتے ہیں. کبھی کبھی ایسا ہوتا ہے کہ مثال کے طور پہ فرض کیجئے کہ ایک شخص ہے, اس کو کوئی آئیڈیا آیا اور اس نے ایک بزنس کرنے کی کوشش کری اور وہ بزنس کا نہیں چل سکا, اور اس نے اپنے ذہن میں ایک چیز بنا لی کہ میں بزنس میں کامیاب ہو ہی نہیں سکتا. اب سوچئے اگر اس ایک ایونٹ کو لے کر اس نے اتنا بڑا اپنی زندگی میں فیصلہ کر لیا, تو اس کی زندگی میں کتنی بار ہو سکتا ہے کہ اس کو کوئی پاسبلٹیز آئیں, کوئی اپارچونیٹیز آئیں اور وہ اس ایک لمیٹڈ فیصلے کی وجہ سے اپنی زندگی میں آنے والی بڑی بڑی اپارچونیٹیز کو ضائع کر دے. NLP ہمیں یہ شعور دیتی ہے کہ ہم کس طرح سے اپنے اندر وہ لمیٹیشن جو ہم نے آلریڈی لگا رکھی ہو, یعنی اب آپ غور کیجئے کہ ابھی جیسے میں آپ سے گفتگو کر رہا ہوں تو آپ کے ذہن میں آپ کی اپنی زندگی میں کتنی ایسی چیزیں ہیں کہ کون کون سے ایسے ایریاز ہیں جہاں پر آپ نے اپنے ذہن میں اپنی زندگی میں لمیٹیشنز لگا رکھی ہیں. آپ کے کون کون سے ایسے ایریاز ہیں جس کے اندر آپ سمجھتے ہیں کہ جو بھی آپ پرابلمز ایکسپیرینس کر رہے ہیں, they could be related to your health, they could be related to your career, they could be related to your finances, they could be related to your relationships, they could be related to your spiritual development, they could be related to any area of your life. غور کیجئے آپ کی زندگی کے کون کون سے ایسے ایریاز ہیں. And by the way, does this make sense جو کچھ میں کہہ رہا ہوں؟ Please, if you comment, I'll know. Yes, Daniel, to a great extent what you're saying is what NLP says. And this is what we say. ہماری زندگی میں اس سے فرق نہیں پڑتا کہ ہمارے ساتھ کیا ہو رہا ہے, بلکہ اس سے فرق پڑتا ہے کہ ہم پرسیپشنز ہماری کیا ہے اور ہماری انٹرپریٹیشنز ایونٹس کے بارے میں کیا ہے, ہماری انٹرپریٹیشن زندگی کے ایکسپیرینسز کے بارے میں کیا ہے. جب آپ کے ساتھ زندگی میں کوئی ایکسپیرینس ہوتا ہے تو ہم اس کو یوں بھی کہہ سکتے ہیں کہ اب میری زندگی میں کچھ بھی نہیں بچا, سب کچھ ختم ہو گیا, اور ہم یہ بھی کہہ سکتے ہیں کہ زندگی میں میں نے کچھ سیکھا اس ایکسپیرینس سے اور میں اس کی وجہ سے آگے بڑھ سکتا ہوں. It depends, ہمارے ایکسپیرینسز ہم نے کس طرح سے اس کو انٹرپریٹ کر رہے ہیں اور اس کی بیسس کے اوپر ہم جو بھی زندگی کے اندر ایکسپیرینسز کریں گے یا ہمارے جو بھی آگے فیصلے ہوں گے وہ انفلوئنس ہوں گے. So any other question? Milton model applications. دانیال اس پرٹیکولر ویبینار کے اندر میں ملٹن ماڈل کے اپلیکیشنز پہ نہیں جاؤں گا. تمہارے پاس میرا ہوم اسٹڈی کورس آلریڈی موجود ہے, اس کے اندر ملٹن ماڈل کا سیکشن ہے, گو تھرو دیٹ. اس میں اگر تمہارے ذہن میں کوئی سوال ہو, یو کین آلویز ٹیک 1-to-1 سیشن ود می اینڈ I'll guide you through that. لیکن ملٹن ماڈل کا اس پرٹیکولر ویبینار میں I will not be going into that. Then کسی نے مجھ سے ایک سوال کیا تھا NLP کے کو کس طرح سے آپ اپنی بزنس کو بہتر بنانے کے لیے. دیکھیے ایک چیز یہ ہوتی ہے, میں اپنے پچھلے 20 سال کے ایکسپیرینس کے بیسس پہ بات کر رہا ہوں. I'm not saying this is true for everyone. This may be true for some people and may not be true for many people. لیکن میرا پرسنل ایکسپیرینس یہ رہا ہے کہ بہت سارے لوگ ہمارے ہاں جب کسی بھی کریئر میں اپنے کو موو کرتے ہیں ایون بزنس کے لیے, تو they do not do a thorough
planning or thorough situational analysis. It's like دیکھا کہ آج کل فار ایگزامپل پتا چلا آج کل موبائل کا بزنس بڑا اچھا چل رہا ہے، سو پیسے اپنے اس میں انویسٹ کر دیے. پتا چلا کھانے کا بزنس بڑا اچھا چل رہا ہے، سو پیسے ادھر انویسٹ کر دیے. without knowing, without finding out and without understanding کہ میرے اندر اس پرٹیکولر چیز کو، اس کام کو کرنے کا کوئی انڈرسٹینڈنگ ہے میرے پاس یا نہیں ہے، میرے پاس اس کا بیک گراؤنڈ ہے یا نہیں ہے، میرے پاس اس کے ریسورسز جو ہے اس جو میں حاصل کرنا چاہ رہا ہوں، آخر میں جو بھی بزنس کرنا چاہ رہا ہوں میں کیوں کرنا چاہ رہا ہوں. اور نتیجتاً کئی لوگ جو ہیں اس میں ناکام جب ہوتے ہیں اور یا پرابلمس کے اندر آتے ہیں تو پھر وہ اپنے آپ میں خرابی یا اپنے آپ کو غلط سمجھنے لگتے ہیں، یا پھر you sometimes get into some serious issues with other people. So ایک چیز NLP میں اگر آپ پیورلی بزنس کے حوالے سے it will help you find out exactly how you formulate a plan for your life. اور آپ کس طرح سے اپنی زندگی کے اندر اپنی پرسنل لائف، اپنی پروفیشنل لائف میں گولز کو سیٹ کرتے ہیں، کس طرح سے ان کو آرگنائز کرتے ہیں، اور کس طرح سے آپ اپنے ذہن کو آرگنائز کرتے ہیں کہ آپ ان چیزوں کے اوپر افیکٹولی، کانسٹنٹلی، کنسسٹنٹلی کام کر سکیں. اور دانیال فوبیاز کے اوپر بھی بات یہاں پہ نہیں ہو سکتی. NLP کے اندر فوبیا کی ٹیکنیکس بہت ہوتی ہیں. تمہارے پاس جو ویڈیو ہوم اسٹڈی کورس ہے اس کے اندر لاسٹ جو سیکنڈ لاسٹ تھرڈ لاسٹ ویڈیو ہے اس کے اندر فوبیا کی ان کی ڈیفینیشن ڈیمونسٹریشن بھی ہے اور پوری میں نے ایکسپلینیشن بھی کی ہے. واچ دیٹ. If you have a question about training program, call me, come to me and then we can discuss. اس ویبینار میں I cannot answer those questions. چلے جناب رضوان صاحب پوچھتے ہیں سر میں نے اپنے باس کے مائنڈ میں اپنا اچھا امیج اینکر کرنا ہے، ہیلپ می آؤٹ. رضوان اللہ صاحب سب سے پہلے اپنا امیج جو ہے اپنے مائنڈ میں اچھا کیجیے، اس کے بعد باس کے مائنڈ میں. ایک چیز میں اپنی NLP کی ٹریننگز کے اندر، اگر آپ میرا پریکٹیشنل ٹریننگ کا مینول دیکھیں اس کے اندر پہلے 2 پیجز کے اوپر فرسٹ تھنگ I ask people to read during my classes is ایک 2 پیجز ہیں جن کے اندر ایک مختصراً بات کچھ یوں لکھی ہے کہ جو بھی کچھ آپ NLP میں سیکھ رہے ہیں ان تمام چیزوں کو سب سے پہلے اپنی ذات پر اپلائی کیجیے. جب آپ ان چیزوں کو اپنے اوپر اپلائی کریں گے، آپ اپنی شخصیت میں تبدیلی لائیں گے تو آپ کے ارد گرد دوسرے تمام لوگ اور تمام چیزیں خود بخود بہتر ہوتی چلی جائیں گی. آپ نے شاید سنا ہوگا ایک سینگ اٹ گوز سم تھنگ لائک دس: when you change the way you look at things, things you look at change. In the same way, when you change the way you look at your life, the life that you look at changes. بجائے اس کے ہم یہ سوچیں کہ میں اس کے ذہن میں اپنے آپ کو چینج کر دوں، اس کے ذہن میں اپنے آپ کو چینج کر دوں. اگر آپ اپنی ذات پر کام کرنا شروع کریں، اپنی شخصیت کو بہتر بنانا شروع کریں، آپ کو پتہ چلے گا لوگوں کے سامنے آپ کا امیج آٹومیٹکلی تبدیل ہوتا چلا جائے گا. ابھی مجھے آپ کی بات کو جواب دیتے ہوئے مجھے یاد آ رہا ہے جب میں نے اسٹارٹ کیا تھا آج سے تقریباً 20 سال پہلے، اور میں جب I was about 28 years old اور میں بالکل دبلا پتلا سا ہوتا تھا، میری چھوٹی سی مچھ ہوتی تھی. اینڈ میں جب ٹریننگ اسٹارٹ کی تھی I was not even 28, probably I was 26, 27. اور میں ٹریننگ کے اندر کچھ لوگ آنے والے مجھے کہتے ہیں یہ تو بچہ ہے. Okay. And because I looked like a bacha, in terms of what I was talking about and the way that I was talking about at that time probably. Lekin I did not think, oh, mujhe uski perception ko change karna. I worked on myself. And as I worked on myself, I kept on getting better and I kept on improving. And alhamdulillah, now I have a much better outlook as well. Okay. So I suggest work on yourself. So thank you, Daniel. It's the way you look at it. Okay, Rizwan, for any phobias or anything, yahan par, as I abhi thodi der pehle maine zikr kiya, this is not where I'll be working on phobias or any specific thing. Lekin agar if you have any issues like this, I suggest take 1-to-1 coaching for that. That's the best way to do it. Okay. میری کل ہی کسی سے بات ہو رہی تھی. کبھی کبھی ایسا ہوتا ہے کہ ٹریننگ پروگرامس میں لوگ آنے والے جو ہوتے ہیں وہ یہ سوچتے ہیں کہ کسی قسم کی ٹریننگ تھراپی ہوگی. اس کی ایک بدقسمتی میں کہوں گا ہمارے یہ ہے کہ بہت سارے لوگ اس وقت جو
सो कॉल्ड NLP के प्रोग्राम्स करा रहे हैं, वो ये परसेप्शंस जहन में लोगों को दे रहे होते हैं कि अगर आपको कोई प्रॉब्लम है तो आप ये ट्रेनिंग प्रोग्राम करिए। देखिए, चीज जहन में अच्छी तरह रखिए, कोई भी जो ट्रेनिंग प्रोग्राम होता है उसका मकसद या उसका जो ऑब्जेक्टिव मेनली लर्निंग होता है, सीखना और सिखाना, ठीक है। उसका मकसद थेरेपी नहीं होता, अनलेस कोई ट्रेनिंग प्रोग्राम वर्कशॉप थेरेप्यूटिक पर्पसेस के लिए ही कंडक्ट किया जा रहा हो। लेकिन अगर कोई भी ट्रेनिंग प्रोग्राम थेरेप्यूटिक पर्पसेस के लिए नहीं किया जा रहा हो, अगर उसका सेशन का, उस ट्रेनिंग प्रोग्राम का मकसद लर्निंग यानी सीखना और सिखाना है, तो वहां पर थेरेपी के लिए जाना तो बहुत समझदारी नहीं होगी। बिकॉज अगर आपको उस थेरेपी की जरूरत है तो आप किसी ऐसे शख्स से जिसने ऑलरेडी वो काम करता हो उस चीज को सीखे। मैं किसी को ऐसी मिसाल दे रहा था कि मसलन अगर फर्ज कीजिए कि आपकी गाड़ी खराब हो जाए और आपको गाड़ी के बारे में नहीं पता, तो आप ये तो नहीं कहेंगे कि मैं पहले मैकेनिक बनूं, मैं पूरा मैकेनिज्म गाड़ी का समझूं, फिर अपनी गाड़ी को मैं खुद से ठीक करूंगा। समझदारी और आसान बात ये होगी, आप किसी मैकेनिक को तलाश करके अपनी गाड़ी को उससे ठीक कराएं। इन जस्ट द सेम वे, अगर आपको किसी किस्म का कोई थेरेप्यूटिक इशू है, so उसके लिए the best thing is you find someone who's using these things, who's doing these things, and go and get a session. I'm not suggesting कि आप मेरे पास सेशन के लिए आए, I'm suggesting find someone around you who can help you with this. Okay, so where were we? So we were talking about principles of NLP. हमारे जो NLP के प्रिंसिपल्स हैं, उन प्रिंसिपल्स के अंदर से एक प्रिंसिपल ये भी है कि हमारी जिंदगी में प्रॉब्लम्स में हम इस वजह से नहीं फंसते हैं क्योंकि हमारे पास कोई अपॉर्चुनिटीज की कमी है, बल्कि प्रॉब्लम्स में फंसने की एक मेजर वजह ये होती है कि हमारी जो परसेप्शंस होती है वो इतनी महदूद होती है कि हमारे इर्द गिर्द जो अपॉर्चुनिटीज हैं, हम उन अपॉर्चुनिटीज को नहीं देख पाते। क्योंकि हम उन अपॉर्चुनिटीज को नहीं देख पाते, नतीजतन हमें ऐसा महसूस होता है कि यहाँ पर अपॉर्चुनिटीज नहीं है और हम अपने आप को प्रॉब्लम्स में पाते हैं। NLP बुनियादी तौर पे हमारे जो परसेप्चुअल वर्ल्ड है उसको इनरिच करती है और उसके जरिए हम अपनी परसेप्शंस को इनरिच करते हैं, नतीजतन हम अपने इर्द गिर्द ज्यादा अपॉर्चुनिटीज को देख पाते हैं। देखिए, ज़हन का एक प्रिंसिपल है और वो प्रिंसिपल बुनियादी तौर पे कुछ इस तरह से काम करता है। हो सकता है आपने मिसाल पहले सुनी हो, लेकिन कि अगर फर्ज कीजिए कि आपने सोचा कि आपने कोई गाड़ी लेनी है और जब आपने सोचा कि फलानी गाड़ी लेनी है और अभी आपने गाड़ी ली नहीं है, लेकिन आपने एक फैसला कर लिया, जब आप रोड पे निकले तो हर थोड़ी देर बाद आपको वो गाड़ी जो आप लेना चाह रहे हैं या जिसका भी आपने सोचा है वो गाड़ी आपको नजर आने लगती है। अब ये हुआ क्या? ऐसा नहीं हुआ कि आपके सोचने से अचानक रोड के ऊपर गाड़ियां आ गई, बल्कि हुआ ये कि जब आपने किसी चीज के बारे में सोचा तो वो चीज लाशऊरी में आपके बैठी हुई थी, अब वो आपके शऊर में आ गई, और जब वो चीज आपके शऊर में आई तो आप लाशऊरी तौर पर उस चीज को अपनी जिंदगी में ज्यादा एक्सपीरियंस करने लगते हैं। इस चीज को NLP में इस तरह से कहते हैं कि हम जिस चीज पर अपनी तवज्जो को मरकूज करते हैं, हम उस चीज को अपनी जिंदगी में ज्यादा से ज्यादा एक्सपीरियंस करने लगते हैं। तब प्रॉब्लम अक्सर लोगों के साथ ये होता है कि वो अपनी तवज्जो को उन चीजों पे मरकूज करते हैं जहां पर उनकी जिंदगी में प्रॉब्लम्स होते हैं। मिसाल के तौर पे जिंदगी में 99% चीजें सही चल रही है, सेहत अल्हम्दुलिल्लाह ठीक है, रिलेशनशिप्स अल्हम्दुलिल्लाह ठीक है, लेकिन जॉब जो है उसमें प्रॉब्लम है, तो लिहाजा उन सारी अच्छी चीजों को छोड़ के उसने अपना फोकस जो है उस एक चीज पे कर लिया जो कि उसके लिए अच्छी नहीं चल रही। नतीजतन अब वो जो एक चीज है उसके जहन के अंदर वो एक्सपैंड होना शुरू हो जाती है, क्योंकि हम जिस चीज पे फोकस करते हैं हमारा जहन उस चीज को हमारे लिए बढ़ाता चला जाता है, और जैसे जैसे वो चीज हमारे जहन में बढ़ती चली जाती है हमें लगता है कि हमारे साथ और प्रॉब्लम्स हैं, और भी प्रॉब्लम्स, और भी प्रॉब्लम्स। ये बिल्कुल वाली बात है, ग्लास आधा खाली आधा भरा हुआ है। अगर मैं आधे खाली की तरफ देखूंगा तो मुझे ये आज यही खाली नहीं है, मुझे तो पहले जो ग्लास मिला था वो भी खाली था, बल्कि ये खाली नहीं था, बल्कि जो मुझे पानी दिया था वो तो पानी ठंडा भी नहीं था। मुझे तो इतनी गर्मी के अंदर ठंडा पानी चाहिए था तो मुझे ठंडा पानी नहीं देता। जाहिर है किसी को मेरी परवाह नहीं है, कोई मेरा ख्याल नहीं रखता, किसी को मेरी परवाह नहीं है, इसी वजह से मुझसे कोई मोहब्बत नहीं करता, क्योंकि मुझसे कोई मोहब्बत नहीं करता क्योंकि मैं पैसे नहीं कमा रहा हूँ, क्योंकि मैं पैसे नहीं कमा रहा हूँ। देखो, सब पैसे की लालच होती है। और मसला कहाँ से शुरू हुआ था? आधे गिलास खाली से। ओके, थोड़ी देर के बाद पता चला रिलेशनशिप्स तक बात पहुंच चुकी है। लेकिन अगर मैं स्टार्ट करूं कि मेरे पास अल्हम्दुलिल्लाह आधा गिलास भरा हुआ तो है, वैसे अल्हम्दुलिल्लाह आधा गिलास मेरी प्यास बुझ जाती है, ऐसा अल्लाह का शुक्र है मुझे किसी की मोहताज ही नहीं होती। अल्लाह का शुक्र है मेरे पास पानी, पिछली दफा भी मुझे गिलास जो मिला था मेरे पास उसमें पानी था, ऐसा नहीं हुआ कि मैं खाली प्यासा रह गया। मैं कहीं पे भी जाता हूँ अल्लाह का शुक्र है मेरी जरूरतें पूरी हो जाती हैं। अल्हम्दुलिल्लाह मेरे घर वाले कितना मेरा ख्याल रखते हैं, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीवी कितनी अच्छी है। एंड देन सडनली आई फाइंड गुड थिंग्स स्टार्ट
getting in my life, because simply by shifting my focus, मेरी जो ज़हन है उस डायरेक्शन के अंदर चलना शुरू हो गया, and I start experiencing more of those things. So I want you to consider this. I want you to notice, आप अपनी जिंदगी में अपना फोकस किन चीजों पे रखते हैं? Do you focus on good things, or do you focus on like depression? Do you focus on the happy things, or do you focus on sad things? What do you focus on? And how do you interpret a person's thinking? I don't interpret a person's thinking. People make interpretations on the basis of their experiences. Okay? Yes, what you focus on expands. What it shows pani in the glass. What do you mean what it shows? There's a saying, what you see in others exists in you. Is this the same? Perception is projection. Absolutely. This is NLP के principles में से एक principle ये भी है, that which is called perception is projection. और देखो इस चीज की मिसाल इस तरह से होती है कि फॉर एग्जांपल आप जो मेरे पीछे जो ग्रीन वॉल देख रहे हैं, जब मैंने सोचा अपने ऑफिस में ग्रीन वॉल कराने का, तो मुझे लोगों ने कहा नहीं जी ग्रीन जो है वो अच्छा नहीं लगता ऑफिस के अंदर, ग्रीन नहीं कराना चाहिए. लोगों ने कहा कि दीवार जो है वो ठीक है, लाइक मे बी इट कैन बी ऑरेंज और इट कैन बी पिंक और इट कैन बी रेड बट नॉट ग्रीन. बट आई सेड नहीं, मैंने आई लाइक दिस ग्रीन कलर्स, मैंने इसको ग्रीन ही कराया. एंड बिकॉज ग्रीन कलर मेरा फेवरेट कलर था, मैंने कराया. और ग्रीन कलर जो है आप जब भी देखें, अच्छा इवन तो अगर आप देखें दरख्तों का ये जो ऑरेंज कलर होता है, उसके पत्तों के अंदर जो ऑरेंज कलर होता है, ये लोगों को ज्यादा अच्छा लग रहा होता है, उन लोगों को सुकून दे रहा होता है. लेकिन मुझे ये वाला जो ग्रीन कलर है मुझे ये ज्यादा अच्छा लगता है. Okay, now you think I'm colorblind or something? Okay, do you think I'm making some kind of mistake? Or maybe जो आपके पीछे जो मेरे पीछे आपको वॉल नजर आ रही है, it is actually not green. So it's like, yes, I understand it's orange, but the question is this: आपको जो वॉल मेरे पीछे ऑरेंज या कुछ लोगों को रेड भी नजर आ रही होगी, जो नजर आ रही है, how do you know it is not green? How do you know it is orange? An important question, जब आप दुनिया में आए थे, did you know कि orange क्या होता है और green क्या होता है? At some stage in your life you learned orange क्या है, green क्या है, and now you have learned it so well you think that you know what orange is and you think what green is. In exactly the same way, हमने जिंदगी में चीजों को अच्छा या बुरा, सही और गलत सीखा है. और क्या होता है कि हमारी जो परसेप्शन है, अब अगर देखा जाए तो ये कलर जो आपको नजर आ रहा है, ये ऑरेंज, ये एक्चुअली इट्स नॉट ऑरेंज, इज नॉट आउट हियर, इट्स ऑरेंज इज इनसाइड आवर हेड्स. अगर हमने ये बचपन से सीखा होता है ये हरा है, ये ग्रीन है, और दरख्तों के जो पत्ते हैं वो ऑरेंज है, तो आपको अभी जो मैंने कुछ देर पहले बात कही वो बात बिल्कुल दुरुस्त मालूम होती. क्यों? क्योंकि जो कुछ हम एक्सटर्नल देख रहे हैं, जो भी हमारा एक्सटर्नल एक्सपीरियंस जिंदगी में हो रहा है, वो बुनियादी तौर पे हमारे इंटरनल वर्ल्ड की प्रोजेक्शन है. एंड दिस इज व्हाट वी मीन प्रोजेक्शन, परसेप्शन इज प्रोजेक्शन. कि जो हमारी परसेप्चुअल वर्ल्ड है, उस परसेप्चुअल चीजों को हम एक्सटर्नल एनवायरनमेंट के ऊपर प्रोजेक्ट कर रहे हैं, और एज अ रिजल्ट हम उनको इंटरप्रेट दिस वे और दैट वे कर रहे हैं. कि बहुत सारी चीजें जिनको हम अपने ख्याल में गलत समझते हैं, देयर आर पीपल जिनके ख्याल में वो तमाम चीजें बिल्कुल दुरुस्त हैं. नाउ मैं इस बहस में नहीं जा सकता इस वक्त कि कौन सही या कौन गलत, और सही और गलत का फैसला कौन करे, लेकिन आई वांट यू टू अंडरस्टैंड समथिंग कि हम बहुत सारी चीजें जिनको हम अपनी जिंदगी में गलत करार दे रहे होते हैं, और हम ये समझ रहे होते हैं कि हमने जो समझा वही दुरुस्त है, वो बुनियादी तौर पे हमारी अपनी सोच, हमारी अपनी इंटरप्रिटेशन के नतीजे में होता है. जबकि कोई दूसरा शख्स, और वो कोई दूसरा हमारा अपना सगा रिश्तेदार भी हो सकता है, जिसकी परसेप्शंस उस पर्टिकुलर सिचुएशन, उस पर्टिकुलर इवेंट, उस पर्टिकुलर चीज के बारे में मुख्तलिफ होंगी, नतीजतन वो उस इवेंट को, उस सिचुएशन को मुख्तलिफ अंदाज से इंटरप्रेट कर रहा होगा. उसके ख्याल में हम गलत होंगे, हमारे ख्याल में वो गलत होगा. और इंसान जब तक इस चीज के ऊपर रहता है कि जो मैंने समझा वही दुरुस्त है, जो दूसरे ने समझा वो गलत है, इंसान दूसरों के साथ रिलेशनशिप्स में प्रॉब्लम्स एक्सपीरियंस करता रहता है. सो जब हम एनएलपी के अंदर एक चीज जो हम सीखते हैं वो ये
کہ ہم جو بھی کچھ زندگی میں ایکسپیرینس کرتے ہیں یا کوئی بھی دوسرا شخص ایکسپیرینس کرتا ہے، ہم اس ایکسپیرینس کی ڈیپتھ میں ہو کیا رہا ہے اور کس طرح سے کوئی شخص اس چیز تک پہنچا اور اس کی اس کے پاس سورسز کیا ہے، اور ہم اس کے پرسیپچل ورلڈ کو کس طرح بہتر طریقے سے سمجھ سکتے ہیں تاکہ ہم ان لوگوں کے ساتھ ایک زیادہ بہتر طریقے سے زیادہ افیکٹولی ڈیل کر سکیں. وہ آپ کا باس بھی ہو سکتا ہے، وہ آپ کا کوئی کولیگ بھی ہو سکتا ہے، وہ آپ کا کوئی کلائنٹ بھی ہو سکتا ہے، وہ آپ کا اپنا کوئی سگا بھائی بہن، آپ کے کوئی گھر والا بھی ہو سکتا ہے. So NLP basically expands your map of the world. It enriches your map of the world. It shows you other ways of looking at things and understanding other people's subjective experiences. Do you get this? Is this clear, by the way? If you have any question, please ask. Thank you, Beenish. And you like the green wall at the back? Counsel people fast. I have studied psychological books and already counseling. Please guide me tips and suggest books too for counseling NLP. اگر آپ کاؤنسلنگ کے حوالے سے دیکھیں، دیکھیے سب سے پہلی چیز ہوتی ہے ہمیشہ NLP کے اندر if you ask me there are 3 basic principles. سب سے پہلی چیز جو ہے know your outcome. Exactly, specifically, what is it that you are trying to achieve? So if you're in a session with someone, what is it that you're trying to achieve? What is your client trying to achieve? What is the outcome for this particular session that you are in? You have to know it very, very clearly in your head. And you need to know what, especially جیسے اگر آپ کاؤنسلنگ یا کوچنگ کے حوالے سے جب ہم بات کرتے ہیں تو کوچنگ کا آؤٹ کم آپ ڈیسائیڈ نہیں کریں گے. مثال کے طور پہ میرے ساتھ ایسا ہوتا ہے کہ پچھلے 20 سال میں hundreds of times this has happened کہ کوئی لوگ آئیں گے and then کہ جی میں سگریٹ بھی پیتا ہوں، مجھے فوبیا بھی ہے، I'm overweight، مجھے غصہ بھی آتا ہے، and they'll tell me about 10 problems and then say کہ آپ بتائیے میں کس چیز پہ کام کروں. And I have a very simple answer for this. What do you want to work? Because coaching ka, counseling ka, therapy ka outcome, I am not the one who will select. It's my client who will select. Mera kaam is to help them get where they want to go by finding where they are at this point and knowing exactly where they want to be. So the first thing is knowing your outcome. دوسری چیز کیا ہے، اب ہم نے زندگی میں جب بھی کوئی آؤٹ کم سیٹ کیا، سو فار ایگزامپل اب آپ اسی کو اپنے بزنس کے کانٹیکس میں لے لیجیے، اپنے ریلیشن شپ کے کانٹیکس میں لے لیجیے، اپنے فائنانس کے کانٹیکس میں لے لیجیے، اپنی پرسنل ڈیولپمنٹ کے کانٹیکس میں، کسی بھی ایریا میں پہلی چیز نو ایگزیکٹلی واٹ یو وانٹ. If you want to develop a certain skill, exactly what that skill is. If you want to grow your finances, exactly how much. If you want to improve your health, exactly how healthy do you want to be? If you want to grow spiritually, exactly how do you want to grow? Exactly in what way do you want to grow? You find, be very, very clear, be very, very specific. So know your outcome. That's the first thing. اب دوسری چیز کیا ہے، جب ہم نے ایک آؤٹ کم سیٹ کیا، ہم نے گول سیٹ کیا، اب ایسا تو نہیں ہوگا کیونکہ میں نے گول سیٹ کر لیا میں آنکھیں بند کر کے بیٹھ جاؤں، کوئی مراقبہ کرنے لگوں اور چیزیں خود بخود میرے لیے ہونے لگیں. بیکاز اس دنیا کو دارالعمل بنایا ہے. میں بیج ڈالوں گا تو مجھے پھل ملے گا، اگر میں بیج نہیں ڈالوں گا تو پھل نہیں ملے گا. سو سیکنڈ چیز کیا ہے، اب جب میں نے کوئی آؤٹ کم سیٹ کیا میں اس کے اوپر کام کرنا شروع کرتا ہوں. اب جب میں اس پہ کام کر رہا ہوں، جو بھی میں ایکشن لے رہا ہوں، آئی نیڈ ٹو نو کہ میرے جو ایکشنز ہیں وہ میرے گول سے، میرے آبجیکٹو سے مجھے قریب کر رہے ہیں یا مجھے اس سے دور کر رہے ہیں. اگر قریب کر رہے ہیں ٹھیک ہے، اس کو کرتے رہیے اور بہت اچھی بات ہے، لیکن اگر مجھے دور کر رہے ہیں دیٹ مینس آئی نیڈ ٹو چینج. اچھا، یہ ایسی چیز نہیں ہے کہ میں نے بس اس کو ایک بار کیا. اب مثال کے طور پہ فرض کیجیے کوئی شخص اپنی ہیلتھ کے لیے ڈائٹ پلان اسٹارٹ کرتا ہے اور وہ ڈائٹ پلان کے لیے وہ کوئی اسپیسیفک ڈائٹ یوز کر رہا ہے، کوئی اسپیسیفک ایکسرسائز کا روٹین اسٹارٹ کرتا ہے. اب اس نے ایکسرسائز اسٹارٹ کری اور اس نے جس دن اپنا جو بھی ویٹ تھا اس کو چیک کیا اینڈ دین ہر ہفتے لیٹ سپوز وہ اپنی ایکسرسائز کنٹینیو کرتے کرتے ڈائٹ کنٹینیو کرتے ہی نیڈس ٹو کیپ چیکنگ اف ہی از آن ٹریک. ایسا نہیں ہے کہ آج میں نے اسٹارٹ کیا اور میں پھر 1 مہینے کے بعد یا 2 مہینے کے بعد جا کے دیکھوں گا کہ کوئی فرق پڑا یا نہیں پڑا. You need to keep track کہ جو چیز میں کر رہا ہوں if it is working or not. اگر یہ کام کر رہی ہے great, keep doing it. If it is not, then you may change your strategy, your methodology, whatever you may be doing while you are doing it. So اس کے لیے ہمیں تیسری چیز چاہیے ہوتی ہے اور وہ تیسری چیز جو ہے وہ flexibility ہے، یعنی ہمارے رویوں میں وہ لچک، ہمارے انداز میں وہ لچک. ایک بہت کامن چیز جو میں نے بہت لوگوں سے بہت بار سنی ہے وہ یہ، ہم تو ہیں ہی ایسے،
Nobody is the way they think they are. You know, हम दुनिया में आए थे तो हम वैसे नहीं थे जैसे हम समझ रहे हैं हम ऐसे थे. हमने बहुत सारी चीजें अपने एक्सपीरियंसेस से सीखी हैं. हमने अनकॉन्शियसली अपने बड़ों को मॉडल करके सीखी है. हमारे इर्द गिर्द जो भी लोग थे उनको हमने मॉडल किया है, उनसे हमने वैल्यूज सीखी हैं, उनसे हमने बिलीफ सिस्टम्स को अडॉप्ट किया है. एंड वी नेवर क्वेश्चन दैट, बिकॉज हमारी जिंदगी के शुरू के 5-7 साल जो थे उसमें हमारा शऊर डेवलप नहीं हुआ था. हम तमाम चीजें लाशऊरी तौर पे एब्जॉर्ब कर रहे थे. तो ये जो पहले 7 साल इंसान की जिंदगी के होते हैं इसको इम्प्रिंट पीरियड भी कहा जाता है. और उस इम्प्रिंट पीरियड में हमने बहुत सारी चीजें अपने बड़ों को देखकर सीखी, अपने बड़ों को देखकर एब्जॉर्ब करी. हमें किसी ने बिठाकर बोलना नहीं सिखाया, हमें किसी ने बिठाकर ग्रामर नहीं पढ़ाई थी. हमने लोगों को देखकर वो जो भी जबान हमारे इर्द गिर्द बोली जा रही थी हमने वो जबान सीख ली. जब हमने उन चीजों को रिपीटेटिवली सीख लिया, हमने उन चीजों को डेवलप कर लिया, इसका मतलब अलबत्ता ये नहीं हुआ कि अब जिंदगी भर की चीजें तब्दील नहीं हो सकती. लेकिन जो कुछ हमने इनिशियली इस चीजें सीखी थी उन चीजों को हम अपनी जिंदगी को बेहतर बनाने के लिए, जब हमें अंदाजा होता है कि ये चीज हमारे लिए प्रॉब्लम कर रही है, वी कैन ऑलवेज चेंज इट. एक प्रॉब्लम मैंने ये देखी है कि आमतौर से लोगों को इस चीज का अंदाजा ही नहीं होता कि उनको प्रॉब्लम क्या चीज कर रही है. सो मिसाल के तौर पे फर्ज कीजिए किसी शख्स ने ये बिलीफ डेवलप कर लिया कि वो जिंदगी में कामयाब नहीं हो सकता. और ये बिलीफ डेवलप कैसे हुआ कि उसके घर में उसके वालिद साहब ने कोई कामयाब बिजनेस करने की कोशिश करी थी और वो बिजनेस कामयाब नहीं हुआ, और वालिद साहब ने ये बात अपने जहन में बना ली और घर में ये बात करना शुरू कर दी कि जी ये बिजनेस के अंदर कोई भी शख्स कामयाब नहीं हो सकता. और उस वालिद साहब ने अपने बच्चे को भी साथ में बोलने शुरू कर, देखो बेटा कभी भी करो नौकरी करना, बिजनेस ये तुम्हारे हमारे बस की बात नहीं है, ये हमारा मिजाज नहीं है, बिजनेस में कभी तुम कामयाब नहीं हो सकते. अब अगर इस तरह की बात फर्ज कीजिए किसी शख्स के बाप ने उसको बोली हो और बच्चे ने उस चीज को बगैर लॉजिकल थिंकिंग के उसको एक्सेप्ट कर लिया हो, अब वो चीज उसके जहन में लाशऊर में बैठी होगी. और वो बच्चा जब बड़े होकर अपना फर्ज करो उसको ख्याल आता है कोई बिजनेस करने का, लेकिन वो बात जो बाप ने बोली थी वो जहन में कहीं पे अगर बैठी हुई है उसके बिहेवियर के ऊपर असरअंदाज हो सकती है. और वो चीज उसके जहन के ऊपर उसके बिहेवियर पे असरअंदाज होते हुए उसके लिए प्रॉब्लम्स क्रिएट कर सकती है. कि अगर मेरी names actually Daniel, Binish, there are many different names that people give to these things. Basic चीज क्या है कि हमारा जो initial imprint period जिसे हम कह रहे हैं, this is one of the models जो कि हम मैंने अभी यूज कर रहे होते हैं. उस पीरियड के अंदर जो भी इंफॉर्मेशन हो रही है आप जैसे कह रहे हैं absorbent mind or imprint or whatever name you want to give it, that's the stage जहाँ पे हमारी logical, analytical, critical thinking काम नहीं कर रही. It's as simple as that. If you remember मैंने अपनी hypnosis की classes में भी अपनी last video में भी कहा था, anything you have accepted without questioning is hypnosis. So any belief that we have accepted about ourselves, about our lives without questioning, and we accepted that because वो चीज हमारे बड़ों से हमें मिली, that can actually cause a lot of problems for us, especially if it is a negative or limiting belief. So what I am saying is NLP basically gives you that ability that you are able to identify those limitations within your own thinking. Because जब आपको limitations पता चलती हैं, then आप उन limitations को overcome करने के लिए या उनको change करने के लिए कुछ करते हैं. लेकिन अगर limitation का पता ही ना चले तो कैसे उसको करेंगे? वालेकुम अस्सलाम बिलाल, how to overcome? लोग क्या सोचेंगे? मेरा पूरा 3 घंटे का सेशन मिला अभी लास्ट वीक में इसी के ऊपर हुआ था. लोग क्या सोचेंगे, इतनी बड़ी प्रॉब्लम है लोगों के लिए, लोग क्या सोचेंगे. एक मुख्तसरन सी चीज उसके अंदर बता दो. Maybe I'll share a small clip from that program just to give you an idea, but I'm not going to share the 3 hours whole program, but just to give you a quick idea. देखो एक चीज को रियलाइज करो, लोग जो भी सोच रहे हैं ये उन लोगों का एक ओपिनियन है. और इसकी मिसाल इस तरह से लो कि अगर फर्ज करो मेरे ऑफिस की जो दीवार है पिंक ऑरेंज पीछे आपको नजर आ रही है, और कोई शख्स आकर मुझे कहता है कि जी ये जो दीवार है ये ऑरेंज बहुत ही बुरी लग रही है, ये आप जब रिकॉर्डिंग करते हैं तो ये दीवार जो है ये ऑरेंज होनी नहीं चाहिए, आपको पीछे बैकग्राउंड व्हाइट रखना चाहिए, आपको पीछे बैकग्राउंड ग्रीन रखना चाहिए और एनी अदर कलर. ओके, नाउ आई हैव टू रियलाइज कि वो शख्स जो भी कुछ कह रहा है उसकी बात उसके
اس کے موجودہ ایکسپیرینسز کے نتیجے میں اور اس کی موجودہ انڈرسٹینڈنگ کے نتیجے میں وہ یہ بات کہہ رہا ہے. این ممکن ہے کہ جب اس کو وجہ پتہ چلے کہ یہ دیوار اورنج میں نے کیوں کروائی ہے اور اس کو یہ پتہ چلے کہ اس اورنج کے فائدے کیا کیا ہیں, یا اس کو یہ پتہ چلے کہ وہ کلر جو وہ سجیسٹ کر رہا ہے اس کے اندر کیا نقصانات یا کیا پرابلمس ہیں جو کہ ابھی تک اس کی اویئرنیس میں نہیں ہے. جب اس کو وہ پتہ چلے تو اس کا وہ اوپینین جو اس نے مجھے دیا, جو اوپینین اس کا چینج ہو جائے. اور جب یہ اوپینین چینج ہو گیا, لیکن کیونکہ ظاہر ہے وہ انسان ہے تو اس کی جو ایگو ہے that may actually stop that person from expressing or telling me کہ ہاں I was wrong or I was giving you an opinion based on my limited information. لیکن اب کیونکہ اب اس کی ایگوز کو روک رہی ہے and that person may not tell me. لیکن فرض کیجئے جب اس نے مجھے کہا کہ تمہاری یہ دیوار جو ہے اورنج نہیں ہونی چاہیے تو وائٹ ہونی چاہیے, تمہارے پیچھے سرٹیفکیٹس نہیں ہونے چاہیے, تمہارے پیچھے تصویریں ہونی چاہیے اور سینریز ہونی چاہیے اور کچھ بھی نہیں ہونا چاہیے, blah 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 blah. And if I start feeling bad, number one, I will be feeling bad not because somebody has said something. I will be feeling bad because I have put an opinion about someone's opinion that their opinion matters. Do you get what I'm saying? یعنی کہ اس بات سے مجھے تکلیف نہیں ہو رہی ہے کہ کسی نے میرے بارے میں کیا کہا, بلکہ تکلیف اس چیز سے ہو رہی ہے کہ میں کیا سوچ رہا ہوں یا میری اپنی کیا رائے ہے اس کہنے والے کی رائے کے بارے میں. So we have opinions about other people's opinion, and based on our opinion about someone else's opinion, we feel this way or that way. اگر فرض کیجئے کوئی ایسا شخص ایک بات کہتا ہے جس کے اوپینین کی میرے لیے کوئی اہمیت نہیں ہے, and I may hear this from this ear and دوسرے کان سے میں نکال دوں. لیکن اگر کوئی ایک ایسا شخص کہتا ہے جو کہ میرے لیے اہمیت رکھتا ہے زندگی میں, تو اس کی بات کو سن کے I may feel good or bad because اس کا اوپینین کو میرے اوپینین میں کوئی اہمیت حاصل ہے. سو لوگ کیا کہیں گے, لوگ جو بھی کہیں گے, اس چیز کو ہمیشہ ذہن میں رکھیے کہ لوگ جو بھی کچھ کہہ رہے ہوتے ہیں وہ اپنے اوپینین کی بیسس پہ کہہ رہے ہوتے ہیں, اور انسان کے جو اوپینین ہوتے ہیں they keep on changing. So why bother? Good, Dinesh. Yes, Daniel, you're right, the wall is green. There is a question, how can LB be used to act in a situation instantly? I mean, sometimes we are in a situation when we are unable to act at the time that later we regret. Practice controlling your states, Dabu. Okay, practice your controlling your states. Because NLP ka ek principle ye hai ki there is no such thing as unresourceful person. It's only unresourceful states. When you are in a resourceful state of mind, میں ایک ایگزامپل سے سمجھاتا ہوں. فرض کرو کہ تمہارا 1 کروڑ روپے کا انعام نکلا ہے, اینڈ پتہ چلا ہے تمہارے 1 کروڑ روپے کے انعام کے ساتھ تمہیں ایک برانڈ نیو گاڑی بھی تم نے جیتی ہے انعام میں, اور تمہیں ساتھ میں 10 تولہ سونا بھی مل رہا ہے, اینڈ یو آر ریئلی ہیپی. ٹھیک ہے, اور تم اپنے گھر سے نکلتے ہو اور پیچھے سے تمہارا کوئی آتا ہے اور وہ کہتا ہے کہ جی وہ غلطی سے آپ کا موبائل مجھ سے پانی میں گر گیا. اوکے, اینڈ at that time, how will you feel? What will your reaction be? تمہارے پاس ابھی 1 کروڑ روپے ملے, فری میں تمہارے پاس گاڑی ملی, 10 تولے سونا ملا ہے تمہیں, اینڈ یہ موبائل گر گیا. موسٹ لائکلی موسٹ پیپل سے کوئی ایشو نہیں ہے, دوسرا بھی نہیں ہے موبائل. لیکن فرض کرو سچویشن یہ تھی کہ آپ کی ایک بڑی امپورٹنٹ میٹنگ تھی, اور اس امپورٹنٹ میٹنگ میں آپ جا رہے تھے, اور رات کو لیکن آپ جب سونے کے لیے لیٹے تو لائٹ چلی گئی اور یو پی ایس بھی بیٹھ گیا, اور ساتھ میں رات میں کان پہ جو ہے نا مچھر ساری رات ٹی کرتا رہا, نیند بھی پوری صحیح سے نہیں آئی. جب آپ صبح اٹھے بڑی مشکل سے آپ نے جیسی تیسی نیند کری, صبح اٹھے لائٹ تب بھی نہیں آئی ہوئی تھی, اب پتہ چلا گیس بھی نہیں آ رہی تھی, لہٰذا چائے بھی نہیں بن سکی, اور لائٹ نہ ہونے کی وجہ سے فریج بند تھا تو دودھ بھی خراب ہو گیا, پھر اب کھانے کے لیے بھی کچھ نہیں ہے, تو لہٰذا پانی پی کر آپ گھر سے باہر نکلے, اور جب آپ باہر آئے تو آپ نے دیکھا گاڑی کا ٹائر بھی پنکچر ہے, اور ایک نہیں 2 ٹائر پنکچر ہے. اب پیچھے سے وہی شخص آتا ہے اور وہ کہتا ہے داؤد بھائی وہ غلطی سے آپ کا موبائل پانی میں گر گیا, واٹ ول یو ڈو؟ موسٹ لائکلی in the second scenario, آپ کی جو سچویشن ہوگی وہ ڈفرینٹ ہوگی, اینڈ آپ کے اسٹیٹ آف مائنڈ ڈفرینٹ ہوگا, اینڈ آپ کا بیہیویئر ول بی ڈفرینٹ.
Okay, and it is different because it is different because you're in a different state of mind. So practice your states, practice controlling your states, and that's how you do it. Thank you, Daniel. I can feel that, and that's why I'm drinking from time to time. And जब आप कोई चीज रिपीटेटिवली करेंगे, so you will find कि वो चीज आपके लिए नेचुरल होती चली जाएगी. Okay, like मैंने जब NLP की प्रैक्टिशनर ट्रेनिंग फर्स्ट टाइम कराई थी, that was 2001, और अभी तक मैंने 76 टाइम्स NLP प्रैक्टिशनर ट्रेनिंग कराई. मैंने उसका एस्टिमेटेड तकरीबन 29,000 hours I have trained other people in NLP, and roughly around the same or maybe more I have practiced it on myself. Okay, so if you think about that, it's what I am doing is the way that I'm living. I'm not even thinking about doing NLP anymore. I'm just doing it. It's like it's part of me. Okay, and that's because of practice. That's because of repetition. So all I'm suggesting is you practice. Now practice. There is no other way. अक्सर लोग ये सवाल करते हैं या कि इस तरह के कमेंट्स करते हैं, NLP doesn't work, and I tell people मेरी इनफैक्ट क्लास के अंदर भी वीडियो के अंदर है NLP doesn't work के ऊपर मेरी YouTube चैनल के ऊपर आप चाहिए, there's a video that जिसका टाइटल ही NLP doesn't work, and I keep telling people nothing actually works. It's you who will make it work or not. Your life will not change just because you learn NLP. Your life will change as you begin to practice what you learn in NLP, and that is the key. अक्सर लोग ये गलती करते हैं, हमारे एक माइंडसेट बना हुआ है, वो माइंडसेट हमारे इस कौम का ये बना हुआ है, हम चाहते हैं कि कोई दूसरा हमें कोई ऐसा तावीज दे, वो तावीज मैं यहाँ पर बांधूं और वो तावीज बांध के मैं अपने दफ्तर में टांग लूं, उसके बाद बस खुद ब खुद लोग आते चले जाए, बिजनेस मुझे खुद कुछ नहीं करना पड़े. और यही माइंडसेट, यही मेंटालिटी आई शुड से लेकर अक्सर लोग NLP के सेशंस में आते हैं कि जी मैं चाहता हूँ आप मेरे जहन को ऐसे प्रोग्राम कर दें कि मैं फलाना काम खुद ब खुद करने लगूं. मेरे भाई ऐसा होता नहीं है. You have to do your part. I can only do a certain level of programming for you, but you have to do your part. एक जिंदगी गुजारने के दो तरीके हैं, और उनमें से एक तरीका ये है कि हम अपनी जिंदगी में ये समझें कि हमारे साथ जो भी कुछ हो रहा है तो इसका जिम्मेदार कोई दूसरा है और मेरा इसमें कोई लेना देना नहीं है. तो मेरी जिंदगी के जितने भी मसाइल हैं इसकी जिम्मेदारी किसी और के ऊपर है. और बदकिस्मती से हमारे माशरे में आपको मेजॉरिटी लोग इस माइंडसेट के मिलेंगे जो इस अंदाज से रहते हैं कि उनकी जिंदगी में जो भी कुछ हो रहा है उसका जिम्मेदार कोई और है. उसका जिम्मेदार उनके ससुराल वाले हैं, उनका ससुराल जिम्मेदार उनके घर वाले हैं, उनकी बीवी है, शौहर है, रिश्तेदार हैं, बॉसेस हैं, उनके क्लाइंट्स हैं. लाइक समवन एल्स इज रिस्पांसिबल. दूसरा पर्सपेक्टिव क्या है कि हमारी जिंदगी में जो भी कुछ हो रहा है एट सम लेवल मैं ज़ाती तौर पे अपनी जिंदगी का जिम्मेदार हूँ. आपकी जिंदगी में जो भी कुछ हो रहा है उसके जिम्मेदार आप हैं. अच्छा, अब ये जो दोनों पर्सपेक्टिव्स हैं, ये NLP की बात में थीम्स है बुनियादी जो हमारे हम क्लासेस के अंदर लेके चलते हैं. और ये जो दोनों पर्सपेक्टिव है कि मैं जिम्मेदार हूँ या कोई दूसरा जिम्मेदार है, तो जो अगर हम ये समझते हैं कि कोई दूसरा जिम्मेदार है, अब क्योंकि प्रॉब्लम किसी और के क्रिएट की हुई है तो सोल्यूशन मेरे पास नहीं होगा, उसके मेरे करने से कुछ नहीं होगा, सोल्यूशन तो वहां पर है. हम बहैसियत कौम इस मिजाज के साथ चलते हैं. हम ये समझते हैं कि हमारे साथ जो भी कुछ हो रहा है कोई बाहर की ताकतें हैं जो कर रही हैं. यानी बिजली चोरी करने में मुझे कौन मजबूर कर रहा है, या टैक्स चोरी करने पे मुझे कौन मजबूर कर रहा है, या आती जाती खवातीन को घूरने पे मुझे कौन मजबूर कर रहा है. ये सारी चीजें मेरे अपने जाती अमाल हैं, लेकिन मैंने दूसरों के ऊपर इसको ठोसा है. ये वाली जो चीज, ये मेंटालिटी है, बड़ी खतरनाक होती है. इसका नतीजा ये होता है क्योंकि प्रॉब्लम किसी और का है, प्रॉब्लम मेरा है ही नहीं, तो फिर मैं सोल्यूशन मेरे पास तलाश करने का कोई काम ही नहीं है. लेकिन ये दूसरी जो मेंटालिटी है, दैट इज नो मैटर व्हाट इज हैपनिंग, एट सम लेवल आई एम कॉजिंग इट, एट सम लेवल आई एम द वन रिस्पांसिबल फॉर इट. जिस वक्त आप इस अंदाज से सोचना शुरू करते हैं तो यू विल स्टार्ट लुकिंग फॉर सॉल्यूशंस, बिकॉज दिस इज वेयर यू विल फाइंड द सॉल्यूशन. बिकॉज अगर प्रॉब्लम मैं क्रिएट कर रहा हूँ तो उसका सोल्यूशन भी मैं ही लेकर आऊंगा, और उस सोल्यूशन को लाने के लिए मुझे अपनी जात में, अपनी शख्सियत में, अपनी सोच में, अपने तरीकों में कोई तब्दीली लानी होगी. एंड जब मैं अपने आप में तब्दीली लाऊंगा, अपनी सोच में तब्दीली लाऊंगा, मेरी जिंदगी के इर्द गिर्द बाहर की तमाम चीजें चेंज रहेंगी.
میں اکثر اس بات کو لاسٹ سے سمجھتا ہوں جو اللہ تعالیٰ قرآن میں فرماتے ہیں کہ حقیقت یہ اللہ کسی قوم کی حالت اس وقت تک نہیں بدلتا جب تک وہ خود اپنے اندر تبدیلی نہ پیدا کرے. یعنی اللہ تعالیٰ ہماری جو ایکسٹرنل چیزیں حالات وہ بدلتا ہے اور اپنے آپ کو بدلنے کے لیے اللہ تعالیٰ نے ہم کو ذمہ دار ٹھہرایا. سو ہم اپنے آپ کو بدلتے ہیں اور حالات اللہ بدلتا ہے. NLP ہمیں ایسی اسپیسیفک ٹولز ایسی اسپیسیفک ٹیکنیکس پرووائڈ کرتا ہے اور ایسے اسپیسیفک میتھڈ پرووائڈ کرتا ہے جس کے ذریعے ہم اپنے اندر وہ تبدیلیاں جو ہم لانا چاہتے ہیں ان تبدیلی کو ہم آسانی سے لا سکتے ہیں. Sir, can an anchor be set for a long time? Some people are happy most of the time. How can it happen? Because they are thinking happy thoughts. Simple as that now. Yeah, that's because they're thinking happy thoughts. You think happy thoughts, you will feel happy. It's like this. میں کل سیشن کے اندر یہ مثال یوز کر رہا تھا اینڈ فرض کرو کہ اگر آپ ایک کینو کو دباتے ہیں تو کینو کے اندر سے کیا نکلے گا؟ کینو کا جوس نکلے گا. اگر فرض کرو کہ میں بیج ڈال رہا ہوں کریلے کا تو کیا مجھے آم کا پھل ملے گا؟ اگر مجھے آم کا پھل چاہیے تو مجھے بیج کون سا ڈالنا ہوگا؟ obviously آم کا. سو ان دا سیم وے میں جو بیج یہاں پر ڈالوں گا تو میری زندگی میں جو پھل آئے گا وہی تو آئے گا. اگر میں نے یہاں انگزائٹی کا بیج ڈالا ہوگا, اگر میں نے یہاں فوبیا کا بیج ڈالا ہوگا, اگر میں نے یہاں پہ ٹینشن کا بیج ڈالا ہوگا, زندگی میں میرے جو پھل ملے گا مجھے کیا ہوگا؟ Just same thing now. It's like what you're feeding yourself with. Okay, so those people who you find are happy or remain happy, actually happy, that's because that's what they fed themselves with. I think میں نے لاسٹ پروگرام میں بھی ذکر کیا تھا ایک جو GIGO, garbage in garbage out and good out and great in great out. Notice what you're feeding yourself with every single day. کسی نے سوال کیا تھا نیگیٹو ایموشنز کے حوالے سے. نیگیٹو ایموشنز کے اندر بھی بات یہی ہے. آپ غور کیجئے کہ اپنے ذہن میں کس قسم کی انفارمیشن فیڈ کر رہے ہیں. اگر آپ روزانہ صبح اٹھ کر ٹی وی دیکھتے ہیں اور اس کے اندر یہ دیکھتے ہیں کہ دنیا کے کسی شہر میں کہاں پہ دھماکہ ہوا ہے اور کہاں پہ ظلم اور مظالم اٹھائے گئے ہیں اور نیگیٹیوٹی جو ٹی وی کے چینلز پھیلا رہے ہوتے ہیں, اگر وہ چیز آپ اپنے ذہن میں صبح فیڈ کریں گے, ڈو یو تھنک کہ آپ کے اندر سے پازیٹیوٹی باہر آئے گی؟ اگر آپ روزانہ اپنے ذہن میں پازیٹیو چیزیں فیڈ کریں گے, اونلی دین آپ کو پازیٹیو چیز. اگر آپ ہیپی تھاٹس اپنے ذہن میں فیڈ کریں گے, دیٹس واٹ یو ول گیٹ آؤٹ. اٹس ایز سمپل ایز دیٹ. جی بالکل دانیال, میری آنکھوں سے بڑی شدید قسم کی شعائیں نکلتی ہیں. یار, do you have a serious question or you're just making jokes here? اکثر لوگوں کو یہ غلط فہمی ہوتی ہے کہ جی کسی ہپنوٹسٹ کی آنکھوں میں کسی قسم کی کوئی برقی شعائیں نکلتی ہیں. اور یہاں پر یہ میرے اسٹوڈنٹ ہیں دانیال صاحب, یہ وہی سوال پوچھ رہے ہیں. سو یس دانیال, ابھی نکل رہی ہے برقی شعائیں. تھوڑا ٹائم ہے, آج بیٹری ڈاؤن ہے تو میں ریچارج کروں, اس کے بعد آپ تک شعائیں پہنچیں گی. By the way, whatever I'm saying, everyone who's listening or who's watching this, do you have any questions, please ask. If there is something that you don't understand, if there is any question, please ask. Anyone, please, do you have any question, please ask. There are a number, Raj, books کے حوالے سے NLP کی رابرٹ ڈیلس کی ایک بہت اچھی کتاب ہے From Coach to Awakener. Read that, you'll find it useful. Then there is the Coaching Bible کے نام سے ایک ہے, then NLP coaching. There are several. I cannot recommend any specific. I keep reading actually. There is no one book that I can specifically recommend. But read as many as you can. Richard, یہ جو میں نے آپ سے ذکر کیا کتابیں, these are nice books. You'll find them useful and read them and apply them. What is the minimum age limit for NLP? In what sense, Daniel? Because جب ایج لمٹ کی بات ہوتی ہے, میری جو بیٹی ہے بڑی, she was probably about 3-4 years old hardly when I started teaching her some of the things, and she's been ایک چھوٹی سی آپ کو ایک چیز بتاتا ہوں. کئی سال پہلے when she was about ایسے 3 years or so, تو رات میں ایسا ہوتا تھا کہ وہ اچانک کبھی کوئی جنرلی ہوتا تھا کہ ہم اس زمانے میں ہمارے گھر میں ٹی وی ہوتا تھا کمرے میں, تو وہ ٹی وی کے اوپر کوئی نہ کوئی کارٹون دیکھتے دیکھتے سو جاتا. اور پھر ہوتا صبح میں اٹھتی ہے, ماں میں نے رات خواب میں مانسٹر دیکھا تھا, کوئی ڈر والی چیز.
तो मैंने उसको NLP की कुछ चीजें सिखाई एंड मैंने उसको एक सिंपल सी चीजें सिखाई। देखो अभी हम जो बात कर रहे हैं कि हमारे जो भी कुछ जिंदगी में एक्सपीरियंस होते हैं इट्स रिजल्ट ऑफ परसेप्शंस। सो हमारी वो जो परसेप्शन होती है हम उन परसेप्शंस को किस तरह से ऑल्टर करते हैं एंड आई take you through that process जो मैंने अपनी बेटी को कराया था। So I want you to think about something which you may consider a negative experience for you. Okay, something, and by the way, don't pick anything major. यहाँ objective मेरा आपको just to teach you, to give you an experience, and so pick something which is mildly negative for you, okay, which is not totally positive for you, which is something unpleasant for you. And as you think of that particular experience in your mind, okay, one of the things I want you to consider is there any positive learning you can draw from this experience? And if there is any, okay, just take that learning inside you, and I want you to notice आपके ज़हन में when you think of this unpleasant experience, you may have some images in your mind. You know, the images could be color or black and white images. Those images could be big or bright or cut small and dim and dark. Those images can be like moving images, or those images can be like still photographs. मगर जो भी आपके ज़हन में images, there may be some sounds in those images. There may be some sounds in one ear or both ears. There may be sounds coming from the front or from one of the sides, or it could be from your back. Notice there are some feelings that go with it as well. You know, maybe the feeling starts in one part of the body and moves up, or it could be moving down, or it could be moving like this, or it could be moving like this. There is some feeling that goes with it. So whenever you think of this thing that you think is negative, you know, you have these experiences. और की जो experiences क्या है, हमारे जो 5 senses है, sight, sound, touch, smell, taste, इनके basis के ऊपर हमारे अंदर experiences है. So ये जो image है आपके ज़हन में, if you just imagine yourself stepping out of it as if आप इसको बाहर से किसी screen के ऊपर देख रहे हो, television की screen पे, maybe computer की screen पे देख रहे हो, और आप बाहर से बैठ के उसको देख रहे हो, जिसके अंदर आप अपने आप को भी देख रहे हैं, and जो भी कुछ हो रहा था scene के अंदर वो भी देख रहे हैं. And अगर आप अपने माइंड में एज इफ आपके हाथ में कोई रिमोट कंट्रोलर हो, उससे आप इसको ब्लैक एंड व्हाइट करना शुरू कर दें, एंड ब्लैक एंड व्हाइट करते हुए इफ यू मेक दैट इमेज स्मॉलर एंड स्मॉलर एंड स्मॉलर एंड स्मॉलर, एंड देन यू स्टार्ट पुशिंग दैट इमेज फार्दर एंड फार्दर एंड फार्दर एंड फार्दर, एंड बिल्कुल अपने आप से इसको दूर कर दें. एंड वो जो वॉल्यूम उसका था, इट्स लाइक एज इफ उसकी वॉल्यूम को आप ग्रेजुअली स्लो डाउन करना शुरू कर दें, स्लो डाउन करना शुरू कर दें, एंड यू विल एक्चुअली नोटिस वो जो फीलिंग्स आपके अंदर थी, दे मे हैव ऑलरेडी चेंज्ड. But if you wherever that feeling may be, if you take that feeling and just start noticing where that feeling is, where it starts and as it moves, where it moves, और उसका जो एंड है उसको उसकी बिगनिंग के साथ कनेक्ट करते हुए उसकी जो भी मूवमेंट है उसको रिवर्स में करना शुरू कर दीजिए. यानी if it was moving like this, you move it like this. If it was moving like this, you move it like this. In your mind, just imagine you spinning it in that opposite direction faster and faster and faster and faster and faster. And keep it spinning faster and faster, faster and faster. You will notice there will be changes in your experience. By the way, before I say anything, I'll be reading a question. I want you to spell your name backwards out loud. Okay, and then just think about that unpleasant experience that you had. You may find that there's a difference in how you were experiencing that. So मेरी जो बेटी थी उसको 3 साल की, and she used to get up in the morning and she had this monster देखा. So I guided her through some of these processes. और I think 3 या 4 बार इस तरह से उसके साथ मुझे करना पड़ा. And then she stopped complaining about that. And mashallah, she's now 16 and she has never complained about that. So the answer to your question, Daniel, what is the age limit? मेरी क्लास के अंदर 10 साल के बच्चों ने भी क्लासेस अटेंड की हैं, कई बार की हैं. मेरी क्लास में 74 साल के लोगों ने भी क्लासेस अटेंड की. सो पुष्पा, मेरे इनमें कोई हिंदी में कोई स्पेसिफिक बुक नहीं है, बट मेरा जो NLP का कोर्स है पूरा कंप्लीट वीडियो के ऊपर अवेलेबल है, और वो आप कोर्स चाहे आपको ले सकती है. कई लोग हैं इंडिया में भी, कई लोग हैं जो कि मेरे कोर्स के थ्रू सीख रहे हैं. उस कोर्स के अंदर आपको मेरी डायरेक्ट असिस्टेंस भी मिलती है. यू कैन टेक इसी तरह से 1-to-1
कोचिंग मेरे साथ आप इसमें ले सकते हैं, किसी किस्म के आपके कोई क्वेश्चंस हो, कोई इश्यूज हो, वो आप डिस्कस कर सकते हैं। और मेरा वो जो कोर्स है, जिस तरह से मैं अभी आपसे बात कर रहा हूँ, उर्दू इंग्लिश कॉम्बिनेशन में, और हिंदी और उर्दू जो है दे आर वेरी क्लोज इन टर्म्स ऑफ अंडरस्टैंडिंग. So you can take that course and you can learn that. And it's much easier to learn if you're watching and listening to the videos and getting guidance than just reading a book. मैंने भी शुरू में मैंने एक बात करी थी कि हमारी कम्युनिकेशन में जो वर्ड्स हैं उसका बहुत छोटा इम्पैक्ट होता है, यानी जो असर होता है बहुत कम होता है. किताब जो होती है उसका हम इट गिव्स अस लेस देन 10% ऑफ द एक्सपीरियंस. तो 90% से ज्यादा जो एक्सपीरियंस है वो हमारा नॉन वर्बल्स के अंदर होता है. सो इसी वजह से इट्स बेस्ट आप NLP की किताबें जरूर पढ़ें, आपकी इंफॉर्मेशन के हासिल करने के लिए, चीज़ों को समझने के लिए, आपकी अंडरस्टैंडिंग को डेवलप करने के लिए. मैं अभी तक किताबें पढ़ता रहता हूँ, मैं हर महीने कोई ना कोई किताब पढ़ा होता हूँ, मैं हर महीने कोई ना कोई कोर्सेज अटेंड कर रहा होता हूँ. यू नो, एंड इन्वेस्ट ऑन योर लर्निंग wherever you are, whenever you are, invest on your learning. लेकिन हिंदी में मेरे में कोई किताब नहीं देता that I can recommend. I'm suffering from postpartum depression after my baby birth, unable to sleep through our comments so much I cannot sleep due to them. Raj, take 1-to-1 session. I mean that's unanswered question by Sidra Rana. I'm sorry, मेरे सामने जो questions आते जा रहे हैं, I'm answering as I'm seeing them. So if Sidra Rana, if you're online, so please repost your question. I will answer it if I can. हम दूसरों को कैसे समझाएं कि वो पॉजिटिव रहे? हमने तो चेंज कर लिया अपने आप को, लेकिन दूसरों को ये बात कैसे समझाएं? Are you positive enough that those people are negative? Or are you seeing them with a negative frame on your own perceptions and seeing those people as negative? Do you understand it? कभी-कभी क्या होता है कि हम मैं मिसाल अक्सर देता हूँ कि मुझे सामने वाले की नाक पर यहाँ पे कालक नजर आ जाती है, अपनी नजर नहीं आती. कभी-कभी क्या होता है, हम किसी दूसरे को नेगेटिव. मेरा लास्ट वीक जो कॉन्वर्सेशन हिप्नोसिस के सेशंस थे उसके अंदर किसी ने इसी तरह की सिमिलर सवाल किया था. और सवाल कुछ यूं था कि जी ये जो कुछ लोग होते हैं जो वन ट्रैक माइंडेड लोग होते हैं, तो वो वन ट्रैक माइंडेड लोगों को किस तरह से हैंडल करें. तो मैंने उनसे, जिन्होंने सवाल किया था, उनसे मैंने यही सवाल पूछा था कि जी एंड आप किस ट्रैक के जरिए उनको वन ट्रैक कंसीडर कर रहे हैं. सो आई वांट यू थिंक अबाउट दैट हिरा, बिकॉज अगर आप खुद पॉजिटिव हो एंड अगर आप अपनी पॉजिटिविटी के ऊपर काम करें, अपने ऊपर काम करें, यू विल फाइंड दोस पीपल विल स्टार्ट चेंजिंग. इट्स नॉट अबाउट चेंजिंग अदर पीपल, इट्स अबाउट वर्किंग ऑन योरसेल्फ. Okay, it's about developing your skills. It's about developing yourself to the point where you are able to handle and deal with all kinds of people, irrespective of how positive or negative they may be. Okay, I hope that answers your question. Achha janab. What are your views on Joseph Murphy's theory? If I say myself I have $1 million repeatedly. By the way, what is Joseph Murphy's theory? I don't know what you're talking about, Dawood. How can I say or give you anything about that? Can we heal the disease through subconscious re-imprinting? Yes, Raza. To a great extent, बहुत सारी चीजें हैं इसके अंदर. NLP में हम बेसिक लेवल पे चीज नहीं करते. जैसे NLP की जो बेसिक ट्रेनिंग होती है, प्रैक्टिशनर ट्रेनिंग, उस प्रैक्टिशनर ट्रेनिंग के अंदर 7 दिन में मेनली जो चीज आप सीखते हैं वो NLP के जो फाउंडर्स हैं, डॉक्टर रिचर्ड बैंडलर और जॉन ग्रिंडर, और उनके साथ जो अर्ली ईयर्स में जिन लोगों ने रिसर्च में हिस्सा लिया और NLP की डेवलपमेंट में हिस्सा किया, तो जो उन्होंने मुख्तलिफ मॉडल्स डेवलप किए. NLP के जब हम एडवांस यानी मास्टर प्रैक्टिशनर ट्रेनिंग होती है, उस मास्टर प्रैक्टिशनर ट्रेनिंग में हम कुछ फर्दर डेप्थ में जाते हैं और चीज़ों को एक दूसरे पर्सपेक्टिव से देखते हैं. तो उसके अंदर हम बिलीफ्स के हवाले से खासी डेप्थ में चीज़ों को स्टडी करते हैं. सो उन बिलीफ्स की जब हम बात करते हैं तो बिलीफ्स के ऊपर एक किताब है. इट्स अ नाइस बुक, बिलीव्स द पाथवेज टू हेल्थ एंड वेलबीइंग. इफ यू रीड दैट यू मे फाइंड इट यूजफुल. लेकिन
And the किताब के जो author है वो Robert Dales है. That's a good book, so you will get some idea. How to change the negative mindsets incarnated in childhood. Realize that you're not in your childhood anymore, Yasmin. It's as simple, you know. You are an adult now. So the thing is, like, if something happened in your childhood, you don't have to live in your childhood. You just realize that you have grown up. And whatever happened in the past is OVER, over. It's finished. And you can now start living as an adult, behave as an adult, rather than thinking, oh, it's maybe childhood keep programming. You know, not really the case. Again, this is one of the mindsets that people set up and come up and live with. It's like मेरे childhood की जैसे हुआ है. Even first करो, if आप इस चीज को करना चाहिए, there are some very simple techniques, some simple processes that we can do. लेकिन as I've been saying repetitively, पहले भी लोगों से कहा है, अगर इस तरह के कोई issues हो and you want to work on this, get one-to-one coaching, one-to-one session with any person that you consider as skilled, you know, or face ideally, or otherwise you can take those sessions over Skype as well. Achha janab. Sidra, I'm suffering from postpartum depression after my baby birth, unable to sleep through and coming to so much I cannot sleep due to them. Please help me out and demonstrate some drill to stop these thoughts. I also remain in fear and anxiety. Sidra, the best thing I can suggest again is get some help, some professional help. That would be the best thing for you. Instead of trying to work on yourself, देखिए अगर मेरी तबीयत खराब हो तो बेहतर ये होगा कि मैं जाके डॉक्टर को दिखाऊं और जो इलाज उसके जरिए कराऊं, या ये ज्यादा समझदारी होगी कि मैं जाके मेडिसिन पढूं और खुद डॉक्टर बनूं और उसके बाद फिर अपना इलाज करूं. So it's much easier, much simpler, rather than trying to do something on yourself. I'm not saying it is not possible. What I'm saying is it's much safer and quicker if you get some professional help. ठीक है, लेकिन अगर आप फिर भी अपने इसमें करना चाह रही हैं, I suggest practice relaxation techniques, practice self hypnosis maybe, practice some kind of meditation. और मेरे लास्ट वीक मैंने जो वेबिनार किया था उसमें मैंने सेल्फ हिप्नोसिस के हवाले से भी कुछ बात की थी. यूट्यूब के मेरे चैनल पे वो मौजूद है, एवरीथिंग यू वांटेड टू नो अबाउट हिप्नोसिस के टाइटल से. उसके अंदर देखिए मैंने सेल्फ हिप्नोसिस का एक प्रोसेस उसमें बताया था. यूज दैट. सेल्फ हिप्नोसिस पे आपको यूट्यूब पे भी बहुत सारी वीडियोस मिलेंगी. आई कैन नॉट रिकमेंड एनी वीडियो, मैंने सारी वीडियोस नहीं देखी हुई है. डोंट आस्क मी इसमें कौन सी अच्छी है कौन सी नहीं है, लेकिन you can use that and see if that helps you. अच्छा जनाब. Then what is the total cost of NLP course learning details, please? NLP practitioner and NLP में by the way ज़िया आप जो सवाल कर रहे हैं कि कोर्स के कॉस्ट के हवाले से, NLP जब आप सीखते हैं, जब इसमें स्टार्ट करते हैं, सबसे पहला जो लेवल होता है वो प्रैक्टिशनर ट्रेनिंग कहलाती है. प्रैक्टिशनर ट्रेनिंग 7 दिन की ट्रेनिंग होती है और इसकी सारी डिटेल्स मेरी वेबसाइट के ऊपर आप जाएंगे. मेरी वेबसाइट बहुत आसान है आपको याद रखने के लिए. go to kamransultan.com. ओके, और उसमें आप ऊपर देखेंगे लिंक होगा NLP ट्रेनिंग का, और वहां पर आपको उसकी कोर्स की सारे कंटेंट्स वगैरह सारी डिटेल्स मिल जाएगी. मेरी जो प्रैक्टिशनर ट्रेनिंग है एट दिस पॉइंट इन टाइम आई एम चार्जिंग 1,19,997 रुपीज फॉर इट. उसमें अर्ली रजिस्ट्रेशन के ऊपर कुछ डिस्काउंट्स वगैरह होते हैं. उसकी सारी डिटेल्स मेरी वेबसाइट पर मौजूद है. इनफैक्ट कोर्स के अंदर क्या कुछ होता है उस पर भी मेरी एक वीडियो है जो वही वेब पेज के ऊपर उसका लिंक है. दैट्स वेयर यू विल फाइंड इट. सेकंड, इसके बाद जो दूसरा प्रोग्राम होता है, यानी कि सेकंड लेवल जो होता है एनएलपी के अंदर, वो एनएलपी मास्टर प्रैक्टिशनर ट्रेनिंग कहलाती है. मास्टर प्रैक्टिशनर ट्रेनिंग मजीद 100 घंटे की ट्रेनिंग होती है. ये 10 दिन के ऊपर होती है और मेरा भी इसका कोई कोर्स शेड्यूल्ड नहीं है. मे बी आई विल डू इट इन जुलाई, बट मैं अभी फिलहाल एग्जैक्ट उसमें नहीं कह सकता. उसकी इन्वेस्टमेंट तकरीबन 2,20,000 के करीब होती है. Is there any course of NLP in June, July? So I want to take NLP as soon as possible. Bilal, if you want to take it as soon as possible, mera next program is in May, 13th to 19th May. You can join that and you will learn it. It's very simple.
Okay, Joseph Mercy is pretty much like Napoleon Hill, that you desire a thing repeated daily. You know, I don't know, Daniel, Joseph Murphy के बारे में मैं I cannot comment on that. Okay. What are your views on Joseph Mercy? अच्छा, ये सवाल हो चुका है. Is there any other question? कोई और सवाल आपके ज़हनों में हो? You can please ask me right now. I'll wait. Do you have any questions? Please ask. Oh, we will be finishing in a few minutes from now, maybe another 5 minutes if there are no more questions. What are your views? ये तो question पहले आ चुका है. Is there anyone जिसका कोई सवाल रह गया हो that I have not answered? शाम से आपका सवाल यहाँ पे नजर आया. I never get satisfied with anything in my life, anything really. Okay, देखो कभी कभी क्या होता है कि हम जिंदगी में बहुत बड़ी जनरलाइजेशंस करना शुरू कर देते हैं. And you know, it's like जिंदगी में एक एक्सपीरियंस हुआ और हमने उसको पूरा उसके ऊपर एक्सपैंड कर दिया. And then we say, I'm not happy with anything in my life. And I bet that is actually not the case. If you're a mother, are you not happy to have your kids, by the way? And that will, you know, cancel the anything idea. Things which make me feel that I'll be complete with them after getting them, I don't even enjoy them for 2 hours. Maybe you're not getting or looking for the right things. Because अक्सर क्या होता है, गलती होती है शान से, हम ये जिंदगी में समझते हैं कि जब मुझे फलानी चीज, फलाना स्टेटस, फलानी चीज मिल जाएगी तो फिर I will be happy. Actually, that's a common technical error that people make in setting their lives, in setting their goals. You do not get happy as a result of getting those things. You see, the thing is this: if a person is not happy without having what the person wants, they will not be happy with the things that they want. Do you understand? Okay, so happiness, it comes from you. It comes from inside you. It's not something that comes from outside of you. It's not something that comes from things or people or experiences or events or situations. It's something that comes from inside. Okay, so you need to work on with inside your own self. Okay, is there any treatment for my condition in NLP? I think I've answered your question, Sidra. The answer is yes. Okay. One way to use NLP in advertisements to prompt people. One simple tip: learn NLP, and you will have not just tips, you will have skills, you will have understanding how to do it. Sir, please, I request you to next time self-hypnosis से related webinar कीजिए. पुष्पा, मेरा कोर्स है हिप्नोसिस के ऊपर पूरा, उसमें मेरा पूरा सेक्शन है सेल्फ हिप्नोसिस के ऊपर. यू कैन टेक दैट. इसकी डिटेल्स मेरी वेबसाइट पे मिल जाएंगी. Is there any integration between what you taught in Silva and NLP? Sir, I applied some modality elicitation mapping alpha state and found it more effective. देखो थोड़ा सा यहाँ पे लोग they might get confused, तो मैं उसकी डिटेल में नहीं जाऊंगा, लेकिन since you asked, सिल्वा में जिस स्टेट में आप जा रहे हो, जिसे अल्फा स्टेट कह रहे हो, दैट्स द स्टेट ऑफ लाइट ट्रांस. एनएलपी की जब ट्रेनिंग होती है उसमें भी यू लर्न टू इंड्यूस ट्रांस, बिकॉज कोई भी सब मोडालिटी की डिस्टिंक्शंस, कोई भी एनएलपी की टेक्निक्स जब हम ट्रांस की स्टेट में करते हैं, ट्रांस इज एन एम्पलीफायर ऑफ रिस्पॉन्स. हिप्नोसिस इज स्पीड्स अप द प्रोसेस ऑफ चेंज. This is why you learn in hypnosis during my NLP classes. It speeds up the process of change. So, अगर तुम वो सिल्वा की जैसे तुम कह रहे हो अल्फा स्टेट में जाके if you are doing it, yes, you are speeding up the process of change. So yes, it will work. Absolutely, yes, Daniel, it is. Any other question? आप में से कुछ लोगों से मेरा अभी कॉन्वर्सेशनल हिप्नोसिस की क्लास इंशाल्लाह ताला इसी महीने में है. इट्स ऑन 28th, 29th and 30th. Conversational hypnosis or master hypnotist certification training, which is 3 days.
और आप में से कुछ लोग ऑलरेडी इसके ऊपर रजिस्टर्ड हैं. I'll be seeing you in class inshallah ta'ala. So I've seen some of your questions and उसको you will get a much more detailed and experiential answer to those questions, and inshallah ta'ala if there is anything else I will answer as best as I can. Is there anyone with any question? Let me know. I will count to 3 and play a short video for you. Hello, this is Dr. Richard Bandler. This is John Laval. I'm the president of the Society of NLP with Richard Bandler. And I've trained with Richard for many, many years. Hi, I'm Owen Fitzpatrick, co-author of the book Memories with Dr. Richard Bandler and co-founder of the Irish Institute of NLP. I'm here to say something about Kamran Sultan. He is fantastic, and I highly recommend him for doing his seminars in your country. And I also want to say that he's been doing NLP for quite a long time, actually. Was trained by Richard many, many years ago. He's come to the United States to update his training, and he's really a great guy. And I'm very delighted to highly recommend Kamran Sultan of the First Institute of Dynamic Learning in Pakistan. Kamran is someone that I've seen train. I've worked with him and taught a workshop with him in Pakistan, and he's someone that has exquisite skills, one of the best NLP trainers I've seen, and it's an honor to work with someone of his caliber. If you've got the opportunity to study with someone like him, like Kamran in Pakistan in NLP, you won't find any better. I also want to mention that if you have questions, because there are lots of different kind of NLP programs and trainings going on out there, there are some that I would question seriously. If you want to know if they're properly trained and properly credentialed, especially through the Society of Neuro-Linguistic Programming, then you can go to www.nlpinstitutes.com and you can search under your country. And if you find the trainer's name in that database, then they're doing the right thing. If they're not in that database, then they're not one of the trainers with us, okay? So, go see Kamran Sultan. He's a great guy and he does fantastic programs. So I highly recommend, if you want to learn NLP, learn from the best in Pakistan, learn from Kamran. And if you're getting training in Pakistan, I want to recommend that you train with Kamran. Okay, so that was a little advertisement. And so any other question? Can this thing improve my memory? Ahmed Khan sahab ne pucha tha ye sawal, and the answer is it can help you improve your recall. NLP there are processes, basically it's memory and recall ke hawale se hum baat karte hain. It's about being able to access the information that is already impressed on your brain. So the answer to your question is yes. Acha Janab, are there any questions that I have not answered? I will count to 3. If there is any question, please ask, or I'll just call session off. Okay, Dawood, you just said that we adopt our beliefs from our ancestors. If that is the same thing, then is an atheist right when he has no religion in the same context of our patriotic beliefs are the same as our school books tell us? Should we challenge them also, throw some light on this issue? The simple thing is this, Dawood. I'll answer it slightly differently. Probably you'll get the answer. If you ask me, कि NLP से आपको क्या फायदा हुआ? My answer is simply this. I live with awareness. NLP has helped me live with awareness. शऊर के साथ जियो. So अगर किसी एंसेस्टर से किसी भी किस्म की कोई ऐसे बिलीव्स आए हैं जो कि आज मेरे लिए वो प्रॉब्लम करते हैं, I don't have to live with that. अगर मेरे पास्ट में कोई ऐसे एक्सपीरियंसेस हुए हैं जो कि मेरी मौजूदा जिंदगी के ऊपर असरअंदाज होते हैं, I don't have to live with that either.
شعوری طور پر میں یہ فیصلہ کر سکتا ہوں مجھے کس چیز کو ایکسیپٹ کرنا ہے اور کس چیز کو ریجیکٹ کرنا ہے، بجائے اس کے کہ میں اپنے دوسروں کو، اینسیسٹرز کو، اپنے اسکول سسٹم کو، اپنے ٹیچرز کو، لوگوں کو بلیم کر کے زندگی گزاروں کہ ان لوگوں کی وجہ سے میں ایسا بن گیا یا جو بھی کچھ ہوا ہو گیا. اگر کوئی ایسی چیز ہو جو کہ ہماری زندگی میں ہم نے کہیں سے بھی آئی ہو، کسی بھی قسم کے بلیفس، when we find that this is not helping us or stopping us or is wrong, we can change that just like that. Sir, aapka video course is sufficient to start NLP practice or better to learn live with you? Raza, the best is live training. Video jo course hai, it is very good in terms of learning. جو ہم کلاس میں ہوتے ہیں وہ لائیو پروگرام کی ریکارڈنگ ہے، اس میں سرٹیفکیشن نہیں ہوتی ہے. سو سرٹیفکیشن کیونکہ میرے کورسز کی سوسائٹی آف NLP سے ہوتی ہے. یور سرٹیفکیٹ از سائنڈ ان پرسنلی بائی دا فاؤنڈر آف NLP ڈاکٹر رچرڈ بینڈر، اور جو سوسائٹی آف NLP کے جو پریزیڈنٹ ہیں جان لیویل، they sign your certificate. I also signed that same certificate. لیکن اس کی ریکوائرمنٹ جو ہے وہ کلاس اٹینڈنس ہے. سو اگر آپ کو سرٹیفکیشن بھی چاہیے and you really want to have a thorough experience, attend a live program. لیکن اگر آپ خالی انفارمیشن لے کر اور اس کو خود سے پریکٹس کر سکتے ہیں، یو گیٹ جو اس کی ویڈیوز ہے. البتہ میرا جب بھی آپ لائیو پروگرام جوائن کرتے ہیں تو آپ کو جو میرا ویڈیو کورس ہے وہ آپ کو ملتا ہے، اور آپ کلاس میں آنے سے پہلے اگر اس کو جب دیکھ کر آتے ہیں تو آپ کے لیے کلاس کے اندر چیزوں کو گراسپ کرنا، ان کو سمجھنا بہت زیادہ آسان ہو جاتا ہے، اور کلاس کے بعد آپ اس کو ریویو کر کے چیزوں کو اور بھی زیادہ آسانی سے کر سکتے ہیں. سملرلی اگر آپ فرض کیجئے میرا جو ویڈیو کورس ہے جس کے میں اس وقت تقریباً 32,000 رفلی چارج کر رہا ہوں، دیٹس لائک $297. سو اگر آپ اس کو بھی پرچیز کرتے ہیں اور ایک سال کے اندر اندر آپ کبھی بھی میری لائیو کلاس میں آئیں گے تو جو بھی اس کلاس کی فل فیس ہوگی اس پہ یو ول گیٹ 30% ڈسکاؤنٹ. سو ان either case, you will learn and you will understand. So I hope I answered your question. So it seems there is no more question here. So I think I will call the session off here. Thank you very much آپ سب لوگوں کے جوائن کرنے کا. انشاءاللہ تعالیٰ یہ ویبینار جو ہے I'll upload it on my YouTube channel. میری YouTube channel پہ there are number of videos. کسی نے communication skills کے حوالے سے بھی سوال کیا تھا. میرا ایک آن لائن کورس ہے communication skills کا which is available on my YouTube channel. Go and watch that. Subscribe to my channel and there are number of videos. میں time to time اس پہ مختلف videos بھی اپلوڈ کرتا رہتا ہوں. اس کے علاوہ you can join میری جو واٹس ایپ پہ براڈ کاسٹ لسٹ ہے. Send me a message on 0300 219 8031. اور اگر آپ پاکستان سے باہر ہیں واٹس ایپ پہ @0092 and then 300 219 8031. Send me your name and save my number in your contact list and I will add you to my broadcast list. اور آپ کو میرا messages time to time ملتے رہیں گے. Sometimes I send some videos on that. Sometimes I send some useful information. Sometimes I send information about my upcoming classes. So you will get that. Inshallah, next week may I'll be doing some more programs and I'll do another one on NLP or NLP applications ke hawale se inshallah as soon as I can and whenever I can. So aap se phir inshallah mulaqat hogi. My pleasure Raj, and thank you very much for joining me today. آج اسی کے ساتھ اللہ حافظ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.